बेटा देख, इब आगे ऐसे काम ना करियो। ना माँ, आगे ना करने का ऐसे काम। हाँ, बढ़िया तरियां रहे बेटा। लो जी, नाश्ता कर लो। माँ, ले कुछ पैसे दे दिए। लो देवर जी, पहले कुछ खा तो लो। बेटा, पहले बैठ जा, कुछ खा ले। अरे माँ, मुझे भूख ना है, मुझे भूख ना माँ मुझे। ए बहू, इसकी रोटी पैक नहीं करी तने? हाँ, कर दी माँ जी। वाह बहू, म्हारे तो भाग चोखे थे जो तू बहू बन के म्हारे घर आई। म्हारा तो बहुत कमेरी बहू आगी दिखे है। अगर थारा देवर भाभी का प्यार निमट लिया हो, कुछ पानी पात हमें भी दे दो, हमें भी खेत में जाना होगा। और पिताजी को दे आई रोटी तो? अब पिताजी को रोटी देने के लिए थारे तै पूछना पड़ेगा क्या? पिताजी रोटी खावन लग रहे। हद होगी, अगर एक आधी और इस घर में ऐसी आगी नी, म्हारा तो हो लिया काम। ऐसी वैसी क्या, यूं ही आ जाएगी। मैं अपना आप लाऊंगी देख के अपने देवर के लिए कोई राजकुमारी सी। देख के लावेगी या देख रखी? बस यूं समझो, देख ही रखी। अरे माँ, ले तू पैसे दे, मैं चलूँ। ले, तू पैसे ले। रुको देवर जी, 2 मिनट, मैं बैग लेकर आ रही अभी। और भी कुछ, बहू तो कमेरी आ गई। लो, इसमें ही खाना रख दिया मैंने, खा लियो टाइम से। ठीक है भाभी, अच्छा। एक काम करना है, झोटा बुग्गी जोड़ ले जा और उसमें बैठा कॉलेज ले छोड़ आइए। और मैं न्यू कह रही, इतना बोलना ठीक ना होता। इब लाई मैं थारी खातर भी गरम गरम रोटी। कुलदीप, ए, क्या कर रहा? कुछ ना पिताजी, रोटी खाऊं था। आइए एक बार तबला। आजा। हमने तो खा खुई ली रोटी। के करूँ इस आदमी का, इस लोंडे तो रोटी भी नहीं खाण देता। ए बहू, ले जा या थाली। कुलदीप, ओ कुलदीप। हाँ पिताजी। ये तो जिब कर लिया पटड़ी, एक तो तू या पुड़ी अड़जा दे, और मैं एक बार उस लो जाऊं भरतू के लो। बस थोड़ी सी रह रही है, या और बटली कर लूं, और फिर मैं भी आने लग रहा बस। हाँ, हाँ, आ जाइए टाइम पे ही, कदे अंधेरा कर दे, ठीक है? जाऊं मैं। ना, अंधेरा ना कर, खाने का बखत ही आ लूंगा। हाँ, बखत ही आ जाइए। अरे कुलदीप, अरे म्हारी भी सुन ले। हाँ भाई, बता लोकिंदर, के कह था? अरे कहूँ के था यार कुलदीप, ले ये बियर पी ले। यार मैं ना पीता ये, तू काम बता के कह था? अरे यार कुछ बात भी है, एक पैग तो ले ही ले, जरा ले। यार तू मेरी गैल खामखा का सांग जुड़वावेगा। अरे बकवाद ना करे, पकड़ इसे, शहर तै ला, तेरे लिए स्पेशल है। लोकिंदर भाई रहने देते, बहुत दिन हो लिए पियो, क्यों खामखा मेरा जुल्लूस कढ़वाओ। रे कुलदीप भाई, मार ने झूठ, जाम में पहुंचतू पहुंचतू उतर ले दिया तो। ले बस देखी जागी, वो हो तो लिया बहुत दिन पियो, कदी हुसनैन के ही ब्याह में पी थी। या हुई भाई मर्द वाली बात। अरे इसमें ही काम चलाओगे, किसकी बाट देख रहे? और कुछ सौदा ले रहे हो, काढ़ो ने। अरे कुलदीप भाई, कैसे बोलते बात कर दे, काढ़ रे, किसकी बाट देख रहा? ले उस्ताद। आ जा। बैठ लो तो यहीं। आ जा भाई। ले। ए, के बात है, झूर रहा? खुल ना रही क्या आँख? हैं? लपटी उठ रही पूरी, हैं? ए, सब मौज में पिताजी। हाँ, मौज में तो होएगा ना, चढ़ा रखी पूरी बोतल। मैंने वो तो तुम कहता ही बात में। छोड़ दो, छोड़ दो। आने तो लग रहा था। अच्छा, नू आवे था तो झूलता। अरे, पीता तो है नहीं, आज कहाँ ते पी आया? पीता नहीं तो जब यार इसका पीता ना आई। इतनी सफाई दे दी, दिमाग खराब कर दी। तुझे एक बात बता दी, जान से छोड़ दो। मार दूंगा। ये तो छोड़ दो पिताजी, ये भी बताने की हालत में ना, सवेरे ने पूछेंगे ना। हाँ, तड़की पूछ जाएंगे जी, भी नहा धो लेगा, सही फ्रेश हो लेगा जी, बताऊंगा इसका काट के दूध से। चलो। मर चल जाएगा। चल भीतर मर ले। लगाई नाम रोशन। यो किसके धोरे पी रहा, इस बात का पता करना पड़ेगा। ये तो घर का ताला भिड़वा देगा बिल्कुल। कोड बोलो बन जाएगी तेरी खीर खिचड़ी सी, भूख लग रही। ये बन जाएगी, खा लियो। हाँ, बना ले। ज्यादा ही भूख लग रही। और ए कुलदीप सिंह, मका उतर गी के? मैं न्यू बूझ रहा, तू थोड़ा तो रात तू, तुझे किसने कहा दारू पीण को? अरे पिताजी, कुछ ना, वो लोकिंदर मिल गया था रास्ते में। अच्छा, लोकिंदर, वो नंगपाल फौजी का? हाँ, हाँ, वही। न्यू कहण लगा यार, के बात कहाँ रहण लगा, टेम भी नहीं देता तू, मेरे धोरै आता भी नहीं। अच्छा, नाराजगी करके आया उसकी दूर होगी। तुझे एक बात बता रहा मैं, तुझे पतावे की ढाल के है, सारा गुआंढ जाणे मन्ने के करना उनका। नाराजगी कर रहा उसकी दूर। देख क्यूकर कर रहा। माणस हो जा माणस। म्हारा जमीन नाम रोशन करवावेगा यो। लो जी, खाना खा लो। हाँ रहा। हाँ, इसे दो खाना। होश में तो? हाँ, ला दे। दो दो कटोरे घी। खबरदार जो उनके धोरै बैठ गया आज तै बाद में। रहण दो इब, छोड़ो भी। लौंडे को रोटी तो खा लेण दो चैन तै। हाँ, हाँ, कौन रोक रहा है इसे? ये ना मानेंगे पिताजी, इन्हें तो कहना ही बेकार है, इन्हें तो मैंने ही बहुत कह लिया। सही कह रही बेटा। रात का भूखा है छोरा। इसे होटल पे ले जाती, फोन कर देती इनको, इसी खातर खाणा लेके आ जाओ। ओ नवाब, मैं चलूँ खेत में, और खेत में मर्जी है, मैं धोरै बैठे में वहाँ जा। आए हल्ले न्यू, जुबान ना तेरे मुंह में, दिमाग खराब कर रहे। भाई, तू भी ऐसे काम क्यों करे करे? अर इब ना बैठ गया के उनके धोरै, खा ले रोटी। ठीक है माँ। रोकना भैया, रोकना। भैया, पैसे तो थे मेरे पे, पता नहीं कहीं गिर गए शायद। मैं आपके पैसे कल लौटा दूंगी पक्का। बहन जी, मैं आपको कहाँ ढूंढता फिरूंगा? भैया, अब मैं कहाँ से लाऊं भैया? ये तो बात सही नहीं है जी। भाई, लो, इसमें तै काट लो म्हारे दोनों के पैसे। धन्यवाद, मैं आपको आपके पैसे कल लौटा दूंगी। ठीक है, चल भाई। चौधरी, राम राम। नमस्ते भाई साहब, आइए बैठिए। वो मेरा यार ब्रह्मपाल दिखाई ना दे रहा, कहाँ है? अभी आ जाएंगे, बाहर को गए हैं। बैठिए आप। कल शहर गया था, सोचा अपनी यार के लिए भी कैंटीन से कुछ लेता चलूं। भाई साहब, आप इतनी फिक्र क्यों करो हमारी? अब हम नहीं करेंगे तो और कौन करेगा? तुम तो म्हारे अपने हो। वो बात तो ठीक है भाई साहब, लेकिन मोहल्ले वाले देखेंगे तो क्या सोचेंगे? देख सत्यवती, ब्रह्मपाल के परिवार से मुझे पहले से ही लगाव है, नहीं तो पूरा गाम पड़ा। वो बात तो ठीक है, लगाव तो हमें भी है। महिमा, एक गिलास पानी ला बेटा अपने अंकल के लिए। हाँ, अभी लाई। लिया बेटा। नमस्ते अंकल जी। नमस्ते बेटा, कौन सी क्लास में पढ़े बेटा? बीएससी फाइनल ईयर में हूँ। अच्छा, चाय बनानी आती है आपसे? हाँ जी। अच्छा, जाओ बेटा, एक कप चाय लाओ बना के अच्छी सी। अभी लाई। बेटी स्याणी हो गई और दिखने में भी सुंदर है। हाँ जी, इकलौती लड़की है और सबकी प्यारी है। कोई बात ना, चिंता करने की बिल्कुल भी जरूरत नहीं है। अरे, काहे की चिंता करने की जरूरत ना, अनंगपाल? और सुना, कैसा आणा हुआ? मैं तो वैसे ही मिलने आ गया था। मैं तो ये कह रहा था, मेरे होते मेरे यार को चिंता करने की जरूरत ना है। अच्छा, ये बात है। अरे, आ गए पापा आप, ये लो चाय। ला बेटे। और सुना अनंगपाल, क्या चल रहा भाई? बस कैंटीन गया था, सोचा तेरी खातर थोड़ा सामान लेता चलूं। ये तेरी आदत कब छूटेगी भाई? हर बार कुछ ना कुछ लेके ही आवे घर। ए सुनो। अरे, तुम वही हो ना जिससे मैंने 15 रुपए उधार लिए थे ऑटो में? ये तुम्हारे 15 रुपए। अरे रहने दे, इसकी क्या जरूरत है? जरूरत है, लो। लेने तो नहीं चाहिए, चलो फिर भी। अच्छा तो ठीक है, चलता हूँ मैं। ठीक है। सुनो, तुम गांव की तरफ जा रहे हो? हाँ, तुम्हें भी जाना है? बैठो। हाँ, काफी देर से खड़ी हूँ, ऑटो आया नहीं है, देर हो रही है, छोड़ दो। बैठो। ठीक है। सत्यवती, सत्यवती। हाँ जी। ले लड्डू ले, सारे मोहल्ले में बांट आ। और देखे, ध्यान रखिए, घर नहीं छूटना चाहिए। वो बात तो ठीक है तुम्हारी, पर तुम मुझे एक बात बताओ, आगे की पढ़ाई कैसे पूरी होगी लड़की की? तू क्यों फिक्र कर रही? म्हारी लड़की ने यूनिवर्सिटी टॉप करी, अब आगे की उसकी सारी पढ़ाई का खर्चा सरकार देगी। सरकार तो पढ़ावेगी, पर हमारी लाली वो कह रही। अरे, उसकी बात छोड़, बालक है वो तो। आप मेरी बात तो सुनो, वो कलेक्टर की पढ़ाई करने के लिए बोल रही है। अच्छा। ठीक है, वो कलेक्टर का जो पेपर होवे है ना, उसकी पढ़ाई के लिए पहले कोचिंग करनी पड़े, उसका ही खर्चा 1.5-2 लाख का है। 1.5-2 लाख का खर्चा? हाँ जी। भाई, ये बात तो म्हारी कुछ समझ में नहीं आ रही, इतना खर्चा? मैं उसे बुलाऊं, उसी से पूछ लियो। महिमा, ए महिमा। हाँ। बेटा, इधर आइए। तेरे पापा जी कुछ पूछें, बताइए। ए बेटे, तेरी माँ नू कह रही, 1.5-2 लाख रुपए का खर्चा आवे पढ़ाई में, वो क्या है? पापा, जिस एग्जाम की मैं तैयारी करूंगी ना, वो मुझे शहर में ही करनी पड़ेगी और उसका खर्चा इतना ही आता है। अच्छा, ये बात है? जी। सत्या, खर्चा तो ज्यादा ही आ रहा कुछ, कैसे इंतजाम होगा? देखो जी, अगर लड़की को कुछ बनाना तो खर्च तो करना ही पड़ेगा। बात तो सत्या तू ठीक कह रही। चल कोई बात नहीं, देखो मैं कुछ करूँगा इंतजाम। ठीक है। भाई, ऐसा लगे हमारी गैल चूहे बिल्ली का कुछ खेल खेल रहा। क्यों मेरे चांद, कहाँ छिप गया? हैं? भाई, कह तो इसा ठा ल्याऊं। क्यों रे? तेरे घरों तो बालक नू कहें थे, कहने लगे, हमारा तो बाप शहर जा रहा काम धंधे के लिए, हैं? भाई, मुझे ऐसा लगे यो कहीं नहीं जा रहा, यो यहीं फिरे है लुकता। क्यों बे रामदीन, कहाँ छुपा बैठा? साले, अगर पाताल में भी छुप गया, वहां तै भी काढ लूंगा। अनंगपाल है मेरा नाम, अनंगपाल फौजी, समझा? क्यों, कोई फैक्ट्री लगा ली क्या? हैं? आइए जी, आइए, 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 बैठिए। आ जा धर्मपाल, बैठ। आ गया। ओ, उरे को सुन रामदीन, इसे टाइम पे आ जाने सा, समझा? और सुना भाई धर्मपाल। सुनाऊं क्या अनंगपाल, अरे यार, खर्चे का काम जुड़ गया और समझ में नहीं आ रहा इंतजाम कहाँ से करूँ। तो के होया? खर्चे का काम तो भागवान ने जोड़ा करे। हाँ। अब म्हारे लायक कोई सेवा हो तो बता। मैं आया तो तेरे पास इसी उम्मीद से हूँ। वो हमारी छोरी नू कह रही कि बड़ी नौकरी के लिए शहर में जाके कोचिंग करनी पड़ेगी। अच्छा। अरे धेला क्यों हो रहा है ब्रह्मपाल? तेरी छोरी भी तो करोड़ों में एक है, यूनिवर्सिटी टॉप नहीं हो रही क्या? उसे आगे बढ़ा। बात तो ठीक है आनंदपाल तेरी, पर एकदम से 1.5-2 लाख रुपए का इंतजाम कैसे करूं? रपों की चिंता क्यों कर रहा? बता कित तक चाह और कद चाह, पहुंच जाएंगे। ठीक है आनंदपाल, पैसे जमा करने का जैसे ही टाइम आओगा ना, बताऊंगा। चिंता की जरूरत ना है, जब भी जरूरत होगी 2-3 दिन पहले मुझे बता दिए, मैं लोगिंदर के हाथ पैसे भिजवा दूंगा। आनंदपाल, तेरा ये एहसान सारी जिंदगी याद रहेगा मुझे। अरे एहसान कैसा भाई, हम दो ना, हम तीन भाई है। हाँ, वो तो खैर सही कह रहा। और इंसान इंसान के काम आवे भाई। ठीक है आनंदपाल, फिर मैं चलता हूँ भाई। अरे कुछ ले तो लेता। नहीं, फिर कभी। अच्छा, ठीक। कुछ थोड़ा बहुत हाथ हला लिया कर तू भी, यहाँ बैठ जा पलोथी मार के। मैं कुछ करती ही नहीं। हमें तो देखते नहीं के करे थे। लो पिताजी, चाय पी लो। अच्छा बेटा, वो उठ गया? हाँ, नहान लग रहे। अच्छा, उसे नू कह दियो, तावला हो ले तैयार, रणबीर की गैल चला जाएगा, उसका कोचिंग में एडमिशन करवाएगा, ठीक है ना? ठीक है पिताजी। हाँ, ले। जिसके ऐसी ऐसी बहू आ जाए, उन्हें काम करने की जरूरत है? भाई, इतनी बढ़िया बहू, पता नहीं इस नालायक को मिल क्यूकर गई। अजी रहन भी दो, क्यों अपना भी और अपने बेटे का भी मूड खराब करो। तेरे पे समझता हो तो समझा ले, ना हांड्या करेगा, गालू में को पड़ता, लोटता जगह जगह। जी रहन दो, जवान बालक है, ज्यादा भी नहीं कहे करते। और दिखे खेत का भी तो सारा काम वही करे। अच्छा, इसका मतलब पीण देती सै? जवान को समझाया नहीं करते, जिब बुड्ढा हो जाएगा जिब समझाइए सै। बात बताए दी। आजकल तो पांचों उंगली घी में चल रही। ला माँ, पैसे दे, फिर चलूँ मैं। ला, जाके तूने पैसे दे दो, जा भाई पे। कितने चाह? उसका एडमिशन करवाना, दे दो, बताए तो थे। 500 रुपये। ठीक है माँ, ठीक है पिताजी। चल भाई। चलो भाई, ठीक है माँ, चले हम। टेम पा जाइए रे। देख की ढाल गया, आगा आगा भरया। ले भाई रणदीप, आ गे तेरे कोचिंग सेंटर पे। अरे रुको रुको, आज पार्टी मेरी तरफ से। वो किस खुशी में? बस ऐसे ही। नहीं, कुछ तो खास बात है। अरे नहीं नहीं, कोई खास बात नहीं है, वो बस। अरे बता क्यों नहीं देती, तुमने इस बार टॉप किया है। इसका मतलब तुम्हें सब पता है। अब मेरे पापा मेरा वेट कर रहे होंगे, अब मुझे चलना चाहिए। ठीक है, चलते हैं। अब तो मिलना जुलना भी वैसे होता रहेगा। चलते हैं। हाँ, चलो चलो। पी ले बे, से ले बैठी रहेगी क्या? आ लिए भाई। बस बहुत बढ़िया। हो गया एडमिशन? हो तो गया पिताजी, पर उन्होंने तो खर्चा ढेर बता दिया। कितने बता दिया? 1.5 लाख रुपए तो फीस के बता दिए। अच्छा। और 50,000 रुपए ऊपर के किताबों के मान के चलो। हाँ। तो 2 लाख रुपए हो गए। अच्छा। तो क्या होगा पिताजी, म्हारा रणदीप फिर बड़ा अफसर भी तो बन जाएगा। ठीक कह रही ना तो तू। नू के हंस रहा? मैं तो तेरे पीछे भी बेचारा लट्ठा हो हांड्या। जिब तो हॉल पे जाके फिल्म देखा था, ब्लैक ते टिकट लेता। जो हो ली जा ली, ये पुरानी पुरानी बात क्यों उठाओ? पिताजी, मैं कितना ही काम कर लूं, पर थारा लठ फेर भी मेरे ढब को ही उठा रहे हैं। ले भाई, म्हारा कुछ कहण का भी ढंग नहीं। लठ बता रहा, लठ उठ रहा इसकी ढब को। रहण दो जी, बाळक के सारी हाण पीछे नहीं लग्या करते। बाळक है यू, देख ले। अरे तू पढ़ बेफिक्र हो के। हाँ बुलबुल। नमस्ते दीदी। और बता, कैसी है तू? मैं तो ठीक हूँ, तुम बताओ। हाँ, हम तो खूब मजे में हैं। तू ये बता, तेरे पेपर हो लिए? पेपर तो हो गए, अब रिजल्ट आ जाए तो आगे की तैयारी जब करेंगे। तू एक काम कर, इतना तेरी आगे की पढ़ाई शुरू होवे ना, इतना तू मेरे लावै आ जा घूमण। हाँ, ठीक कह रहे हो दीदी, मेरा भी मन कर रहा है वैसे घूमने का तो। ठीक है, आ जा तू कल को। अरे एक बात बता, माँ कहाँ है? माँ ते बात करवाइए। तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है। ओफो, बड़े चहक रहे हो आज तो। क्या बात है, किसका ख्याल आ गया सुबह सुबह? अरे यार कुछ ना, आज बस ऐसे ही मूड सा बन रहा था गाने का। ना ना, कुछ तो बात है। जल्दी उठना, जल्दी नहाना और गुनगुनाना। अरे भागवान, तुझे नहीं बेरा, आज म्हारी साली आण लग रही है। हाँ, आ तो रही है, पर वो तुम्हारी साली से पहले ना मेरी बहन है। तो के हुआ, शहर ही तो लेण जा रहा हूँ उसे मैं बस। कोई जरूरत नहीं है, यहाँ पिताजी अकेले दुखी होंगे। रणदीप कॉलेज जा रहा, वो लेकर आवेगा। एक तो मौका मिला, उसे भी मेरे तै गैल खोस लेकर। अपना हिल्ला कर लो। ओए, कंघा ठा रहा हाथ में, के मामला? तड़की तड़की बड़ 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 हो रही थी। अरे कुछ ना पिताजी, तुम जल्दी से बाहर आ जाओ, खेत में चलेंगे, काम करें, मूड खराब कर दिया तड़की तड़की। खेत में जाण का लग रहा तेरा, हाथ में कंघा, खेत में। ए बहू, के बात होगी? ये छोरा बड़बड़ाता क्यों जा रहा था आज? अरे कुछ ना माँ जी, नू कहवे थे बुलबुल को लेन जाऊँ। अच्छा, वा तेरी बहन आन लग रही है आज? हाँ माँ जी, उसकी छुट्टी पड़ रही, रह जाएगी 5-7 दिन। हाँ चल, के डर है, रह जाएगी। नू कहवे थे शहर जाऊं बुलबुल को लेन, मैंने मना कर दी। रणदीप तो जाने ही लग रहा, वो लेता आवेगा, इस बात के ऊपर बड़बड़ करते गए। ठीक तो कह रही, ये मजा के आग्या खेत में आज, चलूं मैं? इन्हें कितना ही समझा ले, इनके कोई से के भी कुछ नहीं समझ में आती। माँ, हाँ बेटा। ठीक है बेटा, ध्यान से जाइए। हाँ, ठीक है। और मैं आपको फोन कर दूंगी, वा बुलबुल आवन लग रही, उसे भी लेते आइयो। ठीक है भाभी, ले अम्मा। इतने नू कर, सामर ले, सकेर ले घर में। ठीक है माँ जी। भाई, वो रामू का छोरा ज्यादा ही एकड़ी दिखा रहा था। और तमने उसे ठोक दिया, न्यू ही बताना चाह रहा ना तू? तमें कैसा पता चल्या? रामू का फोन आया था। खैर छोड़, तू एक काम कर, ये 2 लाख रुपए हैं, और उसे ब्रह्मपाल को दे आ। ठीक है, जाऊँ मैं। भाई, एक काम करिए। हाँ। उस रामू को संभाल लिए। अरे, मैं आपको संभाल लूँगा, मैं आपको देख लूँगा। ठीक है, तो मैं जाऊँ। हाँ, निपटा काम। मेरा बेटा, के बात है, बाइक रोक दी? उस्ताद, वहाँ देखते सीन चल रहा। अरे दुनिया है बेटा, चलण दे जो चल रहा, चल। नहीं उस्ताद, यो सीन मेरा भी जिससा चल रहा, यो सीन उससा चल रहा जिससे घरू हम रुपये देने जा रहे। अरे, ये तो बड़ी होगी। पर उस्ताद जी, बड़ी होने के साथ साथ सोहनी भी तो बहुत हो जी। अरे फिर के बात है, अपने भतीजे के लिए ले लेंगे इसे। पर उस्ताद जी, इसी यार ये छोरा कौन है? अरे होगा कोई, चल। योगेंद्र, चाय ले भाई। और सुना भाई लोकेंद्र, क्या चल रहा? चल तो भाई साहब ठीक रहा। ये लो, भाई ने पैसे भिजवाए। अनकपाल ने पैसे भिजवा दिए? ठीक है। हाँ। अरे अनकपाल को कह दिए, जल्दी लौटा दूंगा ये पैसे। कोई फिक्र ना करो, लौटाने की कोई चिंता ना करो, आ जाएंगे। हाँ, हाँ, वो कोई बात नहीं, ठीक है। अच्छा भाई साहब, मेरा काम पूरा हुआ, अब मैं चलूँ। अच्छा लोकेंद्र, चल दिया भाई? हाँ, चलूँ, काम हो गया। चल ठीक है। इतनी देर कहाँ लगा दी जीजा जी? खबरदार लड़की, जो मुझे जीजा कहा। ओहो, अभी से इतने तेवर, जीजा जी के भाई। अभी से? अभी से क्या मतलब? पहली मुलाकात और इतनी बेरुखी, अच्छी बात नहीं है। जल्दी बैठ जा, देर होण लग रही। ऐसी भी क्या जल्दी है, पहले गला वाला तो तर हो जाए। क्या मतलब? मतलब ये, इतनी दूर से चल के आ रही हूँ, कुछ ठंडा वंडा तो पिला दो। आगे ते प्या दूंगा, बैठ चल। हो, ये कौन थी इसके साथ? ना बाइक रोकी, ना मुझसे बात की। कोई बात नहीं बेटा, कल तो आएगा ना इंस्टीट्यूट, कल खबर लूंगी। दीदी, दीदी। बुलबुल, आ गई तू? ठीक है तू? मैं ठीक हूँ, आप बताओ। मैं भी बिल्कुल ठीक हूँ। मम्मी पापा ठीक है? सब फर्स्ट क्लास। चल तू घर में। अरे बुलबुल, तू आ गई, मैं बहुत खुश हूँ। वैसे तू ठीक है ना? हाँ, मैं तो ठीक हूँ, आप बताओ। मैं बिल्कुल ठीक हूँ। तुम्हारे पेपर कैसे गए? सब बढ़िया गए। आप एक काम करो ना, जीजा जी के भैया से कह के मेरा बैग मंगवा लो। मेरा देवर है वो, जरा प्यार से बोल। होगा तुम्हारा प्यारा देवर, हमें तो जरा सा भी प्यार ना दिखाया तुम्हारे देवर ने। सोच समझ के बोला कर, क्या कह रही, क्या नहीं कह रही। इससे बढ़िया तो तुम जीजा जी को भेज देती, कम से कम मेरी कुछ खातिरदारी तो करते। चल तू मेरे साथ रसोई में, तेरी पसंद का सारा सामान बनाया मैंने, खा लिए जितना खाना होगा। ठीक है पापा, अब तुम घर जाओ। ठीक है बेटे, मैं जा रहा हूँ, फीस मैंने जमा करा दी, मन लगा के पढ़ाई कर। ठीक है पापा, ध्यान से घर जाओ। ओके। तम लोग इंदर के फूफा नहीं लगते क्या? अरे आधा साझा तो थारा भी है, थारा फर्ज नहीं बनता? हाँ, देख ले जुकर करेगा। हाँ ठीक है, राम राम। चौधरी साहब, छोटा मुंह अर बड़ी बात, बुरा ना लगे तो एक बात कह दूं तमें। हाँ, बके बके। छोरी तो ब्रह्मपाल की भी घणी सुथरी। अरे मेरे मुंह की बात छीन ली तन्ने तो। अगर वा छोरी म्हारे घर में आ जा तो म्हारे घर को तो सुरग बना देगी। बात सर से देख लो एक बार। एक काम करिए, उसे बुला के लाइए। हाँ, ठीक है। शहर जा रहा, दोस्तों के यहाँ पार्टी है मेरी। ये पार्टी सार्टी करता हांडै जाएगा, कुछ हिल्ला भी करेगा? यार, हिल्ला नहीं करा करता, हिल्ले के लिए तो तू ही बहुत है। अच्छा। लो, तुम कॉफी पियो। कल तो बड़ी जल्दी में थे, हाल चाल भी पूछना तुमने जरूरी नहीं समझा। और कौन थी वो बुलबुल? तुम्हें उसका नाम कैसे पता? वैसे ये चल क्या रहा है जनाब, कुछ फरमाइए। अरे ऐसा कुछ नहीं चल रहा, जैसे तुम सोच रही हो ऐसा कुछ नहीं है। वैसे तुम्हें उसका नाम कैसे पता? बस ऐसे ही। अरे बताओ भाई, कैसे पता चला? बुलबुल? मुझे क्या पता, मैंने तो ऐसे ही बोल दिया। सच में बुलबुल नाम है उसका? हाँ, वो मेरे बड़े भाई की साली है। अच्छा जी, तभी वो तुमसे इतना चिपक के बैठी थी। क्या मामला क्या है? अरे मामला वामला कुछ नहीं है, वो गांव आ रही थी, भाभी ने बोला लेते आना, बस ये मामला है। इतना याद रहे, अगर तुम दोनों का कोई चक्कर हुआ ना तो जान ले लूंगी तुम्हारी भी और उसकी भी। अच्छा, और कैसे चल रहा है तेरा कॉलेज में ये? मेरा तो बढ़िया चल रहा है, पर तुम्हारा सोचो, तुम तो पूरे दिन थक जाती होंगी, इतना काम होता होगा। अरे नहीं नहीं, बहुत अच्छा है, फैमिली सब अच्छी है, बहुत मन लगता है। रणदीप, ओ रणदीप, आजा अपने खाना ले जा। अरे लाओ दीदी, मैं दे देती हूँ ना। लो मेरे जीजा के भाई, गरम गरम नाश्ता। हाय, मैं मर जावां, सुबह सुबह इतना बन ठन के किस पे बिजली गिराने का इरादा है? ए, जा तू चली जा परे को। भाभी, देख ले तेरी बाण मेरी गैल कैसी बात कर रही। कुछ जवाब देना नहीं आया तो दीदी से बोल दिया। पागल, तुझे कुछ अकल वकल है कि नहीं? जो मुंह में आवे वही बक दे है। पर दीदी, मैंने ऐसा क्या कह दिया जो आप मेरे पे इतना गुस्सा हो रहे हो? अरे बावली, मैं रणदीप ते तेरा ब्याह करवाना चाहूँ, तू समझ बात को। पागल, इतना सूधा छोरा मम्मी पापा दीवा लेके भी ढूंढेंगे ना, तब भी ना मिलेगा। दीवा लेके ढूंढेंगे? दीदी, मेरे ना रहा कुछ भी समझ में। बस तू अपनी कैंची जैसी जुबान को बंद रख। अरे दीदी, तुम भी। और कुछ नहीं बोलना। भाभी, जा रहा मैं। ठीक है। दीदी, ये जीजा का भाई शहर जा रहा है? हाँ, वो कोचिंग के लिए जाता है ना। अच्छा दीदी, मुझे भी जाना है, मैं थोड़ा सा घूम लूँगी और मुझे पिज़्ज़ा बर्गर भी खाना है, बोल दो ना। तू चिंता ना करे, जो तुझे खाना है मैं यहीं मंगा दूंगी, तू मुझे बता दे। नहीं दीदी, मुझे तो घूमना है। अरे तो कहीं की चिंता कर रही, मैं लाम्मा तुझे खेत में घुमा के, अमरूद खुआ के लाम्मा, आम खुआ के लाम्मा, खूब घूमिए खेत में। बस तुम रहने दो, खेत में इल्ला पड़ा, वो देख लो जाके, वहाँ पिताजी केले लग रहे होंगे। बता अनंतपाल, फोन किया था, कुछ बात करनी थी? ब्रह्मपाल मेरे दोस्त, मुझे कुछ याद सा आवे। हाँ बता, क्या याद आवे? जब हम जवान थे दोनों, तो हमने एक बच्चों को लेकर वायदा करा था। हाँ अनंतपाल, मुझे तो अच्छी तरह याद है, पर मुझे लगे तू भूल लिया। अगर तुझे याद है तो बता फिर क्या था? अनंतपाल, बात थोड़ी पुरानी जरूर है, पर मुझे आज भी पूरी तरह याद है। हम दोनों ने एक दूसरे को जबान दी थी कि जब हमारे बच्चे बड़े हो जाएंगे तो हम अपनी दोस्ती को रिश्तेदारी में बदल लेंगे। बात गहरी है, पर जबान की कीमत हो। हाँ, जबान की कीमत हो, जबान से फिर भी कौन रहा? और फिरने की कोई बात भी नहीं। भाई देख, तेरा लड़का सचिन सोहना सुथरा है, पढ़ा लिखा है, घर परिवार तेरा ठीक है, तो मुझे क्या आपत्ति हो सके? भाई वाह, तूने दिल खुश कर दिया मेरे यार। यार हो तो तेरे जैसा। देख अनंतपाल, तुझे इस बात का भी अच्छी तरह पता कि मेरे पास लड़की लड़की है, देने लेने को कुछ नहीं है। अरे मेरे यार, तू घबरा क्यों रहा? तेरी छोरी और मेरी छोरी अलग है क्या? भाई अनंतपाल, तेरी यही बात मुझे बहुत पसंद है। देख ले दीदी, तेरा देवर इब लो भी ना आया। नू कह के गया, सुबह जल्दी आ लूंगा। ए तू चिंता ना करे, आ जाएगा अभी, उसे जरूरी काम था और उसकी तो बाइक भी खड़ी, आ जाएगा जल्दी। ऐसा कौन सा काम था इतना जरूरी जो अब तक भी ना आया? वो अपने दोस्त के घर जा रहा, पढ़ाई लिखाई के काम से, इब आ ले। ए दीदी, मेरा तो मन भी नहीं लग रहा। सोचा था आज संडे है तो उसके साथ शहर घूमने जाऊंगी। वैसे तो वो रोज कॉलेज जाया रहता है, इतना टाइम हो गया, अब तक भी नहीं आया। ए बब्बो, क्या कहे तू? इतनी वार तो कदी लगाता ना, पता नहीं कहाँ रहेगा। वो रणबीर ना आया अब तक? ना, अब तक तो ना आया। जाओ बाहर को जाके देख आइयो, बहुत देर हो गई गए हुए उसे। अरे उसका के देखना, बालक थोड़ा ही है वो, दूध पीता बालक थोड़ा, अक बा वो रल जाएगा, आ जाएगा अपने आप घरों। ज्यादा बात तो बनाओ ना, जाके देख आओ बाहर को। ए दीदी, मैं भी जीजा की गैल बाहर जा रही, मेरे तो यहाँ दम सा घुट रहा। ठीक है, चली जा। देख बुलबुल, ये है हमारे सारे खेत। एक बार कह रही तू खेत में जाना, खेत में जाना, ला घूम भी सारे खेत में को। इतने बड़े बड़े खेत? हाँ। और तू इतना 2 मिनट घूम, मैं एक बार नाका लगा आऊँ। ठीक है। ये तो रणदीप है। रणदीप, रणदीप। बुलबुल, तू यहाँ क्या कर रही? वो तो मैं तुम्हें बाद में बताऊंगी, पहले तुम ये बताओ वो लड़की कौन थी जिसके साथ तुम ट्यूबवेल पे बैठे थे? लड़की? कौन लड़की? ओ जीजा के भाई, झूठ ना बोल ले, मैंने खुद देखा तुम्हें उस लड़की के साथ बैठे हुए। ए बुलबुल, तू क्या कह रही? मेरा ना कुछ भी समझ में आ रहा, मैं तो अपने दोस्त के घर बैठा था। चल ठीक है, घर दीदी के आगे तो बतावेगा। चल ठीक है। बुलबुल, तू कहाँ चली गई थी खेत में तै? मैं सारां को ढूंढता हुआ आया था और तू यहाँ बैठी है। ए जीजा, सांस तो ले लो, मुझे रास्ते में रणदीप मिल गया था, मैं इसकी गैल आ गई। चल, यो तो काम तन्ने ठीक करा। और तू कहाँ था बे पूरा दिन तै? भाई, वो मैं बात बाद में कर लियो, मैं रोटी लाऊं। ना दीदी, मैं ना खाऊं आज कुछ भी, मैं तो शहर जाके पिज्जा खा के आऊंगी। क्यों जीजा के भैया, चलें? ठीक है, चल। ले, इतनी मेहनत से रोटी बनाई, यहाँ कोई खाने को राजी नहीं। ला तू हमें दे रोटी लाकर, हमें लग रही भूख। और माँ पिताजी को तो दे दी होगी रोटी तन्ने? हाँ, कदी की। ठीक है, तो मेरे लिए ल्या रोटी तू। ठीक है। कोचिंग कैसी चल रही तेरी? बढ़िया चल रही है, पर थक बहुत जाती हूँ मैं। थक जाती है? हाँ। यही टाइम है बेटे, मेहनत का यही टाइम है। अगर जीवन में कुछ बनना है ना, तो मेहनत तो करनी पड़ेगी, देख। सही कह रहे हैं। और मुझे भरोसा है तेरे पे, मेरी शेर बेटी है, निकाल लेगी काम को। देखो पापा, कर तो रहे हैं मेहनत, अब पता नहीं निकलेगा, नहीं निकलेगा। श्योर निकलेगा। अरे, आपने कह दिया तो बस निकल जाएगा। अच्छा, ये बता। हाँ। वैसे माहौल कैसा है कोचिंग सेंटर का? माहौल कुछ ऐसा ही है, मतलब कुछ बच्चे सच में हैं जो पढ़ते हैं, जैसे मैं भी पढ़ती हूँ, और कुछ ऐसे हैं जो बस ऐसे ही आते हैं मौज मस्ती काटने के लिए। उनकी छोड़ो बेटे। हाँ। टीचर्स की बता। टीचर्स ठीक है, टीचर्स भी। अच्छा, नू बता बुलबुल, तू के खावेगी? मेरे जीजा के भाई, खान पीन को तो छोड़, पहले ये बता वो लड़की कौन थी? अरे तू उसके चक्कर में क्यों पड़ रही? वो थी जौन थी, नू बता के मंगाऊं? ओए हेलो, या तो सच सच बता दो, वरना सबके सामने तुम्हारा भांडा फोड़ दूंगी। पहली बात, मैंने ऐसा कुछ करा ही नहीं। और रही बात उस दिन की, तो वो मेरा दोस्त था, छोड़ने के लिए आया था मुझे। देख, मेरा पागल तो बनावे ना, मेरा नाम बुलबुल है, तेरी सारी पोल खोल के छोड़ दूंगी। अरे कर लिए तेरे पे जो होता हो, पर नू तो बता दे, सबूत के है तेरे धोरे? हाँ यार, ये बात भी सही है, मेरे पास तो कोई सबूत ही नहीं है और सब इसी की बात मानते हैं। कुछ और तरीका आजमाना पड़ेगा। अरे किस सोच में पड़गी? नू बता के मंगाऊं तेरे लिए? कुछ नहीं, ये सब चीज़ छोड़ो, पहले तुम मुझे ये बताओ, तुम मुझे दोस्त समझते हो या रिश्तेदार? देख, पहली बात तो यार, मन्ने इब तेरे बारे में कोई राय नहीं बनाई। तू मेरी भाभी की बहन है, अभी बस वो ही है। बस इतनी वैल्यू है मेरी तुम्हारी नज़रों में? हाँ, और क्या समझूं? बस, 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 यहीं रोक दो। क्या बात होगी, आगे रुकवा दी? मुझे ना जाना तुम्हारे साथ, तुम अकेले चले जाओ। के बात हुई, नू तो बता दे। कुछ ना हुआ। कुछ तो हुआ होगा, बता तो सही। कुछ क्या होता, एक बात बताओ, मैंने इतनी बड़ी बात छिपाई, हालांकि अपनी बहन से भी ना बताई, और तुमने हमें इस भरोसे काबिल भी ना समझा। अरे मेरी बात सुन, वा मेरी गैली पढ़े, मेरी दोस्त है बस। दोस्ती है या कुछ और मैटर भी है? कुछ और मैटर नहीं है, मेरी दोस्ती है। अच्छा, वैसे नाम क्या है उसका? महिमा। महिमा। चल अच्छा ठीक है, तो फिर कब मिलवा रहा है? जब भी तो पता लगेगा कौन है, कहाँ की है, कैसी है। चल मिलवा दूंगा, कोई बात नहीं, तो बैठ जा। अब ठीक है। बेटा, सामान रख दे, तू जा, ठीक है? और सुनाइए। सब बढ़िया। थैले में क्या रख रहा? कैंटीन में गया था। अच्छा। सामान घणा सा आ गया, मैं कहा भाई खातर लेता चलूं। तू भी घणे फिक्र में पड़ा रहे, आज फिर कुछ लिया है? क्या करूं, जब भी जाऊं मेरा दिल नहीं मानता। सतवती, पानी तो पिलवा दे। अभी ला रही हूँ। ब्रह्मपाल, बिटिया के एग्जाम हो गए? भाई, मुझे नहीं पता इस बात का, सतवती से पूछ के बताऊंगा। मैं न्यू कहूँ था ब्रह्मपाल, अगर महिमा बिटिया के पेपर पूरे हो लिए हों, तो किस दिन पंडित जी के धोरे चल के ब्याह की तारीख कटवा लेते। ठीक है अनंगपाल, महिमा की मम्मी से बात कर लूंगा मैं। सतवती। जी। उसके महिमा का एग्जाम कब है? मुझे भी नहीं पता, पूछ के बताऊंगी। सतवती। जी। मैं सोच रहा था, जितना जल्दी हो जाए महिमा की शादी कर दें, इस जिम्मेदारी से भी मुक्त हो जाए तो अच्छा है। कहो तो ठीक हो तुम, देख लो और जैसे करो। सोच लिए। अच्छा, मैं चलूँ। अच्छा, चल दिया, ठीक है। महिमा, चाय लो। अरे रणदीप, मुझे बहुत टेंशन हो रही है यार। यार, टेंशन तो मुझे भी हो रही है, बट कोई नहीं, जब मेहनत अच्छी करेंगे तो रिजल्ट भी बढ़िया आएगा। अरे बुद्धू, मैं पेपर के बारे में बात नहीं कर रही हूँ। कल घर में रिश्ते वाले आ रखे थे और घर वाले मेरे रिश्ते करवाने की बात कर रहे हैं कहीं पे। रिश्ता करवाने की बात? पता नहीं रणदीप, पर मैं तुम्हारे बिना रह नहीं पाऊंगी। मैं किसी और से शादी नहीं कर सकती, हरगिज़ नहीं। सोचना पड़ेगा इसके बारे में। सोचेंगे। अरे लोकिंदर, वो तुझे काम बताया था, हो गया था वो? अरे भाई, हमें तो कोई काम बतावे और वो ना होवे। अरे तो जब फिर दबण की के जरूरत थी भाई? क्यों दब्या तू? मैं आऊँ ही भी आऊँ। हाँ, हाँ, मैं पो कर लूँ मारा। अरे, आ लिया। फिसाद में जा। अरे, ये फिसाद है के कुछ छोटा सा काम है, करा बैठा खाणा ही पाया भाई। उरे को आ पहले। हम तो न्यू चाह रहे तू सुधर जा, तेरे कुछ काम धंधे के बारे में सोचे, अर तू और नवी नवी फिसाद जोड़ता फिरे। क्या चाह रहा तू म्हारे को? जाणा पड़ेगा भाई, म्हारी गैल कुछ बात हो जाओ, गैल आवे भाग के एकदम। रहण दे, दो चार महीने इस राड़ को रहण दे, कदी म्हारी गैल कोई औखो जोखो हो जा। माँ, पिताजी, मैं आप दोनों ते एक बात करना चाहूँ। हाँ, पूछ बेटा। हाँ बेटा, बता के पूछना चाहो? मैं नू कह रही थी, बुलबुल और रणदीप का भी रिश्ता पक्का कर देना चाहिए। अब रणदीप की पढ़ाई भी पूरी होगी और मुझे रणदीप पे पूरा भरोसा है, नौकरी भी लग जाएगी। ठीक है बेटा, ये भी इस घर के बारे में जो भी सोचना है, वो तम ही सोचना है, हमारी तरफ तै कोई दिक्कत नहीं। अर बहू, जो तने सोचा, बढ़िया ही सोचा। अर हमें तो इतना पता, जिस दिन तै तू इस घर में आई ना, यो घर तने स्वर्ग बना रखा है। इब थारी मर्जी है, जैसा तमने बढ़िया लगे, वैसा कर। ठीक है माँ जी, मैं अपनी मम्मी पापा को फोन करके कह दूंगी कि ब्याह की तैयारी कर लें। ठीक है बेटा, कर ले फोन, मेरी भी राम राम कह दिए चौधरण तै। अर मेरी भी कह दिए चौधरण तै राम राम। ठीक है मम्मी जी। कर ले तू राम राम। रहण दो जी, बुढ़ापे में भी किसी किसी बात करो। अच्छा। और मैं नू कहूँ जी। हाँ। देखो, बड़े का तो रिश्ता हो गया, ब्याह हो गया, भागां आली बहू आ गई, और इसकी बहन आ जाएगी तो कति घर स्वर्ग बन जाएगा। ठीक कह रही तू। है ना? हाँ, दोनों बाहण रल मिल के रह लेंगी बढ़िया। और अपना घर बसा का बसा रह जाए, अपनी जिंदगी का तो के भरोसा। बता, के बात थी? क्या बताऊं यार, पापा कह रहे हैं कि पढ़ाई पूरी हो गई है, अब कह रहे हैं शादी करवा देंगे। अरे, यही समस्या मेरी गैल हो रही। मेरी भाभी मेरे पीछे पड़ रही है अपनी भाण का ब्याह मेरे तै करवाने के लिए। अरे, तो पापा को भी मना लिया। क्या करें, किस किस को मनाएं अब? चल, मान लिया, मन्ने अपनी भाभी को मना भी लिया जोर दे के, पर तू उससे पहले एक काम कर, तू अपनी मम्मी पापा को मना ले घर में बात करके। वो बात तो ठीक है, पर घर में अभी एक रिश्ता आया हुआ है और मेरे पापा को वो बहुत पसंद है। जबरदस्ती कर रहे हैं उससे शादी करने के लिए। इब के करें, मैं तो कुछ समझ में नहीं आ रहा। एक आइडिया है। क्या? क्यों ना हम दोनों भाग के शादी कर लेते हैं। भाग के? चल ठीक है, कहीं दूर चलेंगे। अरे, मेरा मतलब अभी नहीं, कुछ सामान तो चाहिए होगा, कुछ कपड़े, कुछ पैसे। कहाँ जाएंगे, कहाँ रहेंगे? भागना तो बाद की बात है। हाँ, ठीक कह रही तुम। किराया, भाड़ा, खाना पीना कुछ तो चाहेगा। तो एक काम करेंगे, कल सुबह चलेंगे। ठीक है, तो मैं कल कॉलेज का बहाना करके आ जाऊंगी। ठीक है, पर अभी चलते हैं, देर हो रही है। चल। ओ रणदीप, तू कॉलेज जा रहा है? कोचिंग का कुछ जरूरी काम है? कोचिंग का ही काम है भाभी। लग तो कुछ मोटा सा रहा है, क्या भर रखा है इसमें? भाभी, इसमें दो जैकेट है, मेरे वो दोस्त पहाड़ों में घूमने जा रहा, तो उसके लिए लेके जा रहा। चल कोई ना, टाइम तै आ जाइए। हाँ ठीक है भाभी। चल ठीक है जीजा के भाई, मैं भी चलूंगी। ए बुलबुल, चल उतर, कहाँ टंग के बैठ गई? उसे कुछ जरूरी काम है। तो क्या हो गया, मैं भी चली जाऊंगी ना साथ में। अरे नहीं नहीं, मैं तुझे नहीं ले जा सकता वहाँ। वहाँ मेरे दो तीन दोस्त मिलेंगे, क्या सोचेंगे वे? दीदी, मुझे भी घूमने जाना था शहर में। जो तुझे चाहिए रणदीप यहीं लेता आवेगा। हाँ भाभी, मैं ही ले आऊंगा, उतार ले इसे। चल उतर जा, परेशान ना करा करते इस पर। ए बुलबुल, जा पिताजी को पूछ के आइए, रोटी ले आवे क्या? ठीक है दीदी, पूछ के आऊँ। मौसा जी, रोटी बन गई, ले आऊँ? ले आ बेटा। ठीक है। चल। लगा दिया, आधे घंटे से वेट कर रही थी तुम्हारा मैं। वो बुलबुल बैठ गई थी, कहने लगी मैं भी चलूंगी, इसलिए लेट होगा। अच्छा चलो कोई बात नहीं, चलते हैं। अरे, देखे भाई, या तो महिमा दिखे है। महिमा? नमस्ते। अरे, तू यहाँ क्या कर रही? ये तो छोटे वाला रामकिशन का लगे। अरे, वही तो है भाई। तू इसके गैल क्या कर रही? अंकल, वो हम दोनों साथ पढ़ते हैं। अंकल जी, दरअसल बात या है, आज टीचर ने कोचिंग में बुलाया था अर महिमा को ऑटो नहीं मिल रही थी, तो मन्ने इसे कहा तू मेरी गैल चल, नहीं तो लेट हो जाएगी। और ये बैग वैग भर रखे, ये क्या कर रखा तुमने? क्या ले रहे? किताब है अंकल इसमें। कितनी सारी? अंकल, वो बस बस, साफ साफ बता, माजरा क्या है? और तुम दोनों जा कहाँ रहे? अंकल, हम दोनों एक दूसरे से प्यार करते हैं। अच्छा, प्यार करो। यो बात है, तो तम अपने माँ बाप की आंखों में धूल झोंक के गांव छोड़ के भाग रहे। अंकल, हम दोनों भागना नहीं चाहते थे, पर हमारे घर वाले हमारी शादी कहीं और करवा रहे हैं। और वो तुम्हें मंजूर नहीं। पता है इसका क्या अंजाम होगा? सारे गांव वाले तुम्हारे और तुम्हारे माँ बाप पर थू थू करेंगे। क्या इज्जत रह जाएगी तुम्हारी गांव में? तो फिर भी हम क्या करें अंकल जी, आप ही बताओ कुछ। चल बैठ गाड़ी में। लोगिंदर, ब्रह्मपाल को खबर कर दे। ठीक है भाई। रामकिशन, ओ रामकिशन। अरे खुले भाई, कौन सा है? कुलदीप, अरे देखिए कौन है दरू में। अरे जा। जा रहा, खोल रहा। हाँ, खोल, देख कौन है। के मामला यू? तू तो कॉलेज में गया था रे। अरे या कौन है छोरी? पिताजी, ये मेरे साथ पढ़े है। तेरी गेल पढ़े? फिर ये मामला के है? अरे बैठ तो लेण दे, समझा दूंगा मैं, सब समझा दूंगा। बैठ। बात दरअसल या है, यू छोरा और या छोरी दोनों गैल पढ़े हैं। अरे मैं नू नहीं पूछ रहा गैल पढ़े हैं कि नहीं पढ़ते, मैं नू पूछ रहा छोरी है किसकी या? या छोरी है हमारे गांव के ब्रह्मपाल की। और ये दोनों छोरे छोरी एक दूसरे को पसंद करें। पसंद करें? ये मतलब? मतलब? मतलब बताऊं, ये एक दूसरे से प्यार करें। अरे ओ रणदीप के बच्चे, के सुन रहा मैं यू? तू वहां पढ़ण भेज्या था कोचिंग में, अक मजनूगर्दी करण भेज्या था हमने? गरम ना होवे चौधरी, पहले पूरी बात तो सुन ले। ये दोनों छोरा छोरी घर छोड़ के भाग रहे थे, तो हमारे हीरे बेटे ने देख लिया, वरना पता नहीं क्या हो जाता। नीच, तुझे लिहाज नहीं आई, तुझे हम नू ही भेज्या मासिक पढ़ाण के नाम, कोई नंगपणा दिखाइए तू। आओ ब्रह्मपाल जी। आ जाओ भाई, बैठो, बैठ लो। ये हैं लड़की के पिता ब्रह्मपाल जी। भाई ब्रह्मपाल जी। चौधरी साहब, ठंडे दिमाग से, अब ब्रह्मपाल जी भी आ गए। अब बताओ आपकी क्या? भाई, बालक ने इतनी बड़ी गलती कर रखी, इसमें मैं कुछ नहीं कर सकता। मैं बिल्कुल पक्ष में नहीं इसके। और बाकी ब्रह्मपाल भाई जुकर करेंगे, वह इनकी राजी। अब मैं भी क्या बताऊं रामकिशन जी, महिमा, बेटे क्या दिखा दिया ये दिन तूने मुझे। तुझे पढ़ने के लिए भेजा था, ये सब करने के लिए भेजा था, और कोई बात भी थी तो मुझे बता देती। मुझे नहीं बताई थी, अपनी मम्मी को तो बता सके थी, हम कुछ विचार करते। भाई ब्रह्मपाल, बच्चे हैं, गलती हो जाया करे। अब इस बात को संभालने वाली बात है। अब तू बच्चों से बात कर अलग से, और ये सोच कि आगे क्या होना चाहिए, ताकि गांव में, गुआंढ में भी बात गलत संदेश ना दे। अरे क्या बात करो अनंतपाल, ठीक है। आओ इधर को आओ जरा। क्यों परेशान हो रहे हो? एक बात बताओ, लड़का अच्छा, घर अच्छा, परिवार अच्छा, ये जो फिर भागेंगे, फिर आएंगे। उन्होंने एक ही तो गलती करी, वे भाग गए। अगर उनके परिवार से रिश्ता आता तो आप जब भी तो शादी करते। अरे भागवान, सारी चीज़ें कायदे से ही तो होती होंगी। ये सारे गांव में तमाशा बनवा दिया मेरा, ये ठीक रहा? ऐसे ही भूल जाऊँ सारी बात को, माफ़ कर दूँ उन्हें? तूने तो कह दिया, तुझे ये भी पता मेरी जी पे क्या बीत रही। अरे तू तो औरत है, घर में रहे, हमें तो बाहर भीतर जाना पड़े, चार माणसों में बैठना पड़े। इतना तमाशा होने के बाद कैसे फेस करूँ मैं समाज को? बाहर बात को जाने क्यों दो तुम, नू बताओ। तुम तो बड़े हो, वे तो बालक हैं, बात को समझा करो। तो क्या करूं? करना कुछ नहीं, बात घर की घर में रखो और चलो। ब्रह्मपाल, बता भाई। अनंगपाल, बताना क्या है इसमें? रामकिशन जी, आप बताओ, आप क्या सोच रहे हैं? बस ये एतराज करे का सहारा भी के लगे, जुकर इन्होंने कर दिया, बस कर दिया। तुम बताओ बा क्यूकर करो? अब मैं क्या बताऊं, आप सब भी बड़े हो और मैं अपने छोटे देवर ते घणा प्यार करूं, अपने बच्चे की तरह पाला मैंने इसे, और मैं इसके साथ भी कोई नाइंसाफी नहीं होने देना चाहती। कोई बात नहीं दीदी, रहने दो। मैं किसी के बीच में बाधा नहीं बनना चाहती। महिमा और रणदीप एक थे और एक ही रहेंगे। मैं चाहती हूँ इन दोनों की शादी हो जाए। ठीक है, जब सभी कह रहे तो तेरी म्हारी के नहीं बगी। ठीक है रामकिशन जी, जब बच्चे भी एक दूसरे को पसंद कर रहे हैं तो रिश्ता कर लेते हैं, शादी कर लें इनकी। चलो शादी कर लेंगे, पर स्वाद से तो जिब आता, ये हमें भी बता देते, या बहुत बढ़िया तरीके ते हो जाता यू काम। अब बच्चों ने तो सोचा इस बारे में कुछ भी, ये तो जल्दी कर गए। पता नहीं विक्की कहाँ रह गया, आ जाता, वो भी खाना खा लेता, मैं भी खा लेती। उसके बिना तो भूख भी ना लगती। पता नहीं पूरे दिन कहाँ फिरू जा, उसे तो माँ की चिंता है ही नहीं। माँ, के कर रही हो? कुछ ना बेटा, तेरी बाट देख रही थी, तेरे ते कुछ बात करनी आ। चलो। बताओ। बेटा, मुझे तेरी तरफ से 24 घंटे डर लगा रहे है। क्यों माँ, ऐसा क्या होगा? बेटा, जो तू रोज रोज लड़ाई करू जा, जो तेरे कुछ हो गया तो मेरा क्या होगा? मेरा तो तेरे सिवा कोई भी ना है। मेरा कुछ ना हो रहा, कोई इस धरती पे माई का लाल ना है जो तेरे बेटे का कुछ बिगाड़ ले। बेटा, मैं नू कह रही, ये छोड़ दे ये काम, कुछ ना रखा, शराफत की जिंदगी जी ले। माँ, शराफत से ही दुनिया जीन ना देती है, गलतफहमी है तुम्हारी। इसका मतलब तू नहीं सुधरेगा। माँ, भूख लग रही है, रोटी ला दे जाके। तू माँ को छोड़ सके, पर बदमाशी नहीं। ओ साहिल। हाँ, बता क्या है? तू मेरे लंक देता कहीं है रे? हाँ, देऊ, बता क्या करे? अच्छा रे। हल्के में मत लिए, साले को फाड़ दूंगा बीच में ते। अच्छा रे, गाली भी देवे है? हाँ, देऊ, बता। अच्छा रे। देगा लंक, हैं? देगा लंक, हैं? चल खड़ा। जो आज के बाद गली में भी दिख गया ना, चल। आ जा लड़ाई करके, जीण तो नहीं देने का मुझे, मुझे मार दे, गला घोट दे मेरा। सौ बार कह ली लड़ाई मत करा करे। मुझे फालतू में लड़ने का शौक ना है, इसका टक्कर मारता फिरूं मैं, गाली दे रहा था। तो मेरी कसम। तेरी कसम। फिर भी तू क्यों करे लड़ाई? तू मानता क्यों ना? अरे माँ, मैं के करता, बदमाशी दिखा रहा था वो। आज तो तू उसकी बदमाशी काढ़िए, कल को किसी का खून करिए और परसों पुलिस वाले की गोली से मर जाइए। मैं ये सब नहीं देख सकती बेटा, मैं नहीं देख सकती। अरे माँ, ऐसा कुछ ना हो रहा, क्यों फालतू की बात कर रही है? बेटा, जो तेरे जी में आवे वो कर। मैं तो ये घर छोड़ के जा रही हूँ हमेशा के लिए। तेरे मामा के मैं तेरे हाथ जोड़ूं, तू नहीं सुधरने का। माँ, तुझे पता ना मैं तेरे बिना नहीं रह सकता। माँ की इतनी चिंता होती ना तो बदमाशी ना करे था। एक काम कर, मुझे जहर ला दे। माँ, माँ, मैं तेरी कसम खा रहा हूँ, आज से बाद में मैं कुछ नहीं करने का। तू सच कह रहा ना? अब तेरी कसम तो खा ली, झूठी कसम थोड़ी खाऊंगा मैं। विक्की, मैं तेरे मामा के जरूर जाऊंगी। जो तू सुधर गया तो मैं वापस आ जाऊंगी। माँ, अगर ऐसी बात है ना तो मैं भी तेरे साथ चलूंगा। कल दोनों चलेंगे मामा के। सच्ची? हाँ माँ, मैं भी यो गांव छोड़ना चाह रहा। मैं भी तंग आ लिया रोज रोज के लड़ाई झगड़ों से। सच्ची? फिर तू जल्दी सी खाना खा ले और सामान पैक कर ले, दोनों जल्दी चलेंगे सुबह सुबह। ठीक है, चलो माँ। आ। मालिक, सही से हाथ मार दो इसमें, फिर आटा पिसवा के लांगे, और मक्का की रोटी बनवा के और साग लाऊंगा खेत पे से तोड़ के। हाँ, बता दिया कर जो कुछ काम हो। मैं तुझे एक बात कह रहा। हाँ जी। तू पहले दूध बिलो ले, छा तैयार कर ले। अच्छा। साग जी ले आइए जाके। छाए का? अजी, दही का रायता बनाऊंगा, जीरे का तड़का मार के बेहतरीन। अच्छा, मेरी नहीं आ, अक अपनी नहीं आ? नहीं जी, आप सभी के हैं। हाँ, जा। ठीक है जी। मेरी नहीं आई बनावे ऐसी चीज। देख लाला, अब तेरे मामा घर आने वाला, जो तू लड़ाई झगड़े वहाँ गाम में करा था ना, यहाँ पर ना करियो, कदी यहाँ तेरे मामा की इज्जत भी खराब होवे और मुझे सुनावे। या बात कान खोल के सुन लिए। ठीक है माँ। हाँ, तू नहीं कर जा, ठीक है, ठीक है। ले, घर आ लिया। माँ, मामा ने मकान तो बड़ा खतरनाक बना रखा है। और तेरे मामा के घर में कुछ कमी कोई है? अंदर चल के देख। चलो। राम राम भाई। राम राम बब्बू, जग्गू आजा बैठ। मामा राम राम। राम राम बेटा, और बताओ ठीक भी हो? हाँ बढ़िया भाई, बैठ जा। हाँ। भाई उनके जाती भी चल पड़ा गलत, और मैं हो ली इसते परेशान, इसलिए मैं यहाँ लेके आई। वो यू ठीक करे था, तेरा घर खूब आराम ते रहो, यहाँ मेरा भी जी ना लगता किल्ले का। मका भाई यू में लगे रहे। और तुझे एक बात बता दी बेटा, ढंग में चल ले, कोई दिक्कत नहीं आसी, कोई भी दिक्कत नहीं, थारे सारे काम हो जाए। मामा तम टेंशन ना लो, अब थारी सारी खेती बाड़ी मैं संभालूंगा। विक्की, खेती बाड़ी तो इब भी चल रही है और आगे भी चलती रहेगी। बस बेटा तू ढंग में चल लिए, मुझे और कोई दिक्कत नहीं। भाई वैसे तो इनने मेरी कसम खा ली कि तू संभाल इसे। तू बेफिक्र रहो। कालू, ओ कालू, देख क्यूकर आवेगा लिकड़ के। हाँ जी मालिक। ओ राम राम। राम राम। देख, वो पूछते ही दिखा मुझे, जिब भी दिखा तू। जा, दूध ला करके। सही, दूध ही गरम कर रहा था जी। हाँ, हाँ, दूध ही करे तू हर टाइम गरम। बस लगे रहे, यही मेरे धोरे। वो बेचारा बालक बढ़िया। चल भाई, तेरा जी तो लगा रहे। बस लगे रहे, इसके लारे ही ढल गई है। नू कह रहे थे, साग लम्मा तोड़ गया, मक्की सूख रही, और नू आज मक्की की रोटी साग बनी। ते साग पसंद भी तो है। बहुत ए, बुझे ना तू साग की। और साग और मक्की की रोटी और साथ में दे लियो मट्ठा हो। हाँ। क्या कर रहे पिताजी? कुछ नहीं बेटा, बस बैठा था। मुझे ना आपसे एक काम था। हाँ बेटा, बता। मुझे 10,000 रुपए चाहिए, कॉलेज की फीस भरनी थी। अच्छा, अच्छा, हाँ ठीक है बेटा, ले, अब फीस भरने को तो चाहेंगे। अरे पैसे की दिक्कत मत मार दे लाली, पैसे तो ले जा कितने ही, जी लगा के पढ़ाई कर। आप चिंता मत करो, मैं बिल्कुल अच्छे से पढ़ाई करूंगी। ले बेटा, 10 के तू 12 पकड़ और पढ़ाई कर जी लगा के। मैं न्यू चाहूँ मेरी बेटी सरकारी अफसर बने और फिर मैं तेरा ब्याह भी किसी सरकारी नौकरी वाले से करूँ। ठीक है पिताजी। पर हाँ बेटा, मुझे आज कहीं जाना था, मैं वो सफेद कुर्ता दिया था तुम्हें धोने के लिए, धो गया? मुझे नहीं पता, भाभी को पता होगा। अन्नू, अन्नू बेटा। जी पिताजी। बेटा, मेरा सफेद वाला कुर्ता था, वो धो दिया? मैंने तो इन्हें कहा था मशीन चला के धो दियो। मुझे कब कहा था भाभी? अरे भाई, तू सारे काम इसी से करवाओ, या पढ़ाई भी करे, घर के सारे काम भी करे है, कुछ काम तू भी कर लिया कर। पिताजी, तुम तो हमेशा इसकी होड़ लेते रहो। मैं भी देखूं बैठ के, ऐसी आंधा ना हूं मैं, मैं भी देखूं कौन कितना काम करे है, सबका पता मुझे। कोई नहीं पिताजी, मैं अब धो देती हूँ। बस धो लिए बेटे, तो बाद में धोती रहियो। मैं तो नहीं चल जाऊँ मल्ले ही पैर के। ठीक है बेटा, और तुझे काम धाम करने की कोई जरूरत नहीं है, अपनी पढ़ाई पे ध्यान दे पूरा। और अगर कोई ज्यादा दिक्कत होती है तो मैं नौकरानी लगा दूंगा तुम्हारे लिए। मिल गई तसल्ली पिताजी से चार बात सुनवा के? हाँ जी। बना ली चाय? चाय पकण लग रही है जी। तू के पी रहा? अजी, वो रात का दूध बच रहा था मालिक। अच्छा, तू रात का दूध तड़की खेंच रहा। अर इब के वाले का के करेगा? ये वाला सांझ को आ जाएगा जी काम। खीर बना ले। खीर बना दूंगा जी। हाँ, एक आधी चम्मच म्हारे लो भी पहुंच जानी चाह। ठीक है जी। निखालस ही पी रहा। बहुत बढ़िया, पी जा। निकाल। क्या? गिल्ली। गिल्ली। ला, अब देख, ये गांव पार। दूर हो जा, तेरे मुंह पे भी लग सके। कैसे लग सके? ऐसे लग सके, सैड़ो। लग गई? देख, अभी तो देख। तो मुझे देखण दे, तेरे तो हो जा काम। मुझे देखण दे, तू मारेगा मेरे मुंह पे। मार। मार ना। मारूं? मार। कहाँ मिलेगी यो? यूं मिलेगी यही। बीच रोड मिलेगी यो। ए जी मार। खड़ा हो जा, गिल्ली लगा। खड़ा हो जा। बीच रोड पास। खड़ा हो, तेरे पे पोत है। नहीं, ये तो बहुत पास है। हैं? पोत है तेरे पे। गाड़ी मंगा, गाड़ी, बीच रोड पास चली गई ना। गाड़ी? आ जाती है हेलीकॉप्टर से ले। अरे, ओ पागल, ओ, ओ, यू गाड़ी तो है। और you steering है। नहीं। हैं? हाँ, हाँ, आ जा। ना, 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 अरे, ओ, माफ कर दे, माफ कर दे, तू बहुत बढ़िया प्लेयर है। अभी उतारूंगा तेरी। अरे, नहीं, भाई, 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 अरे तू मेरा बाप है, मुझे माफ कर दे, मेरे को ना था। चिंता ना कर, देख यूरी गुल्ली, देख, मिल गई। मैं नहीं देने का भाई। डंडा दे दे। ना। डंडा दे दे। No problem, what is this problem? तू देख गिल्ली डंडा, चल खेलते चल के। ये तुम पे आता है खेलना? हाँ, नहीं आता तो सीख लेंगे ना, चल। ए, ला डंडा इधर। ए गोली नींद की दे जाइयो, सो जावे सजना। अरे डंडा दे दे। अरे डंडा बड़े प्यार से मांग रही है डंडा। इतना प्यार था, किसने ना मांगा डंडा? पहले मैं दूंगा डंडा, फिर मुर्गी देगी अंडा। हाँ, इसका क्या करेगी? खेलूंगी। गुल्ली डंडा खेल लेगी? हाँ। लकड़ी कब तै खेलने लगी? अच्छा सुन, चूल्हा चौकी मैं कर लूंगा, बालक भी मैं दे दूंगा। तुझे क्या लगता है, हम खेल नहीं सकते? ए, लाली, घर जाके काम कर ले। चुप हो जा। अरे, काम है बच्ची बनाने। क्या कर? बैठ गया, उसका तो काम बैठ गया। अब इसका काम ये बैठाओगा। अब देख लीजिए क्या होगा। और ले लिया, और उड़ता तीर ले लिया, हैं? मुझे क्यों दे रहा? तू ही ले। गिल्ली कौन से ने मारी रे? इनने मारी है, हैं? हाँ, है ना? मैंने भी देखी। भाई, हमने नहीं मारी भाई। भगवान की कसम भाई, हमने ना मारी। ये किन कर मारा? भाई, अपनी कसम, हम खड़े खड़े हैं मर जा, हमने ना मारी गिल्ली। इनने ही मारी है, हैं? हाँ, इन्होंने मारी, इन्होंने मारी। एक नंबर, माँ की कसम, हमने ना मारी, भगवान। 100%। इसकी कसम, इसी ने मारी है। डंडा तो तेरे हाथ में था, इनका नाम क्यों ले रही? पागल समझ रही मुझे? वो, अरे, आपकी तो चोट लग रही है। हमारे थे, हमारे हो, हमारे तुम सदा रहना। अब देखिए, अब कितनी तेज बढ़ रही है। ढोंग दिखा रही। मेरा भी यूं बांध दिया खोल के। हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम हम तुम्हारे हैं। चलो, गिल्ली किसी ने भी मारी हो, मन्ने तम्हे माफ करा। माफ कर दिया? और भाई, तेरे नाम के है? मेरा नाम विक्की है। बहुत प्यारा नाम है। बताओ, बताओ। भाई, हमें तेरे से मिलकर बहुत खुशी हुई। है भाई, पूछ क्यों? हाँ भाई, बता। तू भी पागल, हम भी पागल, दिल हुआ हमारा दोनों का घायल। चलो, मैं तुम्हें घर छोड़ देता हूँ। ठीक। मौसी, तू आ जाइयो। अरे धोखेबाज, मुझे छोड़ के जा रही। अरे वही तो चली गई, और हम तो हैं यहाँ से। बता, कहाँ को जाना? चांद पे को जाना क्या? अब चांद पे कहाँ जाओगी, यहीं रहेगी। कितना भूरा है ये चेहरा जिस पे हम मरते हैं, कितना भूरा। ए, बस, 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 बता, किसके साथ जाओगी? जो तुम दोनों में से फाइट जीतेगा ना, उसके साथ जाऊंगी। तू खत्म आज, तू खत्म, तुझे तो अब रुकूंगा क्यों? अरे मुझे लेनी है, अरे मुझे लेनी है। अरे बात, एक काम की बात, काम की बात। तू बचेगा। तुझे ना निकलन दूं, तुझे निकलन नहीं दूं। छोड़ दे। तुझे निकलन नहीं दूं नीचे से। तुझे निकलन नहीं दूं। तुझे अब मेरे याओ की। अरे आवेगी तो जब जब घर आवेगी। अब मेरे याओ की। गायब। चली गई मेट्रो रेल बनवा के बाद। मैं तो हवाई जहाज सोच रहा हूँ। ले ले धार, अब पड़ा रहा यहाँ से। उठा ले भाई। ठा ले भाई, चल मैं ठाता। हाँ, ठा ले भाई, ठा ले भाई। हाँ? ये पहन ले चप्पल। पहन रहा, डंडा ठा ले। ये नाल सूट के चक्कर में। 20 रुपए की गुल्ली लाया था, गुल्ली कहाँ गई मेरी? गुल्ली तो बड़ गई तेरा। तो उस्ताद, आराम से देख के, मुंह चिरवा लिया तुमने तो। भाई, अब लगन लगी चोट पे। नू भागे ते काम नहीं चले। उस्ताद, नू बताओ, थारे तो खून खान निकल के मुंह में को, हमने लूट रखा बैंक, हमारे तो रहे इतना सारा पैसा, इन पैसों का बंदोबस्त करना पड़ेगा। करेंगे, कभी रहा करेंगे। चौधरी साहब, राम राम। राम राम भाइयो, राम राम। के बात है, क्यूकर बैठे? म्हारी मर्जी, नू बैठ के, तमें पता हम कौन? ना भाई, हमें चल गया था। हम बदमाश हैं अर बैंक लूट के लाए अर ये रे पैसे। म्हारा एक काम कर दो। के काम है? हम काट रहे हैं फरारी। इस बैग को कुछ दिन अपने घरों धर लो, जो थारा खर्चा पाणी चले इसमें तै चला लियो। जब म्हारी फरारी पूरी हो जाएगी, हम थारे तै कोई हिसाब नहीं मांगेंगे। भाई देख बदमाश, मैं तो हाथ जोड़ के कह रहा, हमें लूटपाट का पीसा बिल्कुल नहीं चाहता। अपने को ले जाओ जहाँ सारे पे ले जाए। ज्यादा समझावे मत, जितना काम कही है ना, उस पे ध्यान दे। अरे नहीं बस की भाई। ना है बस की? ना। अर कदी आ जा बस की? है ही नहीं जी, हम बता रहे। पकड़ रे सट्ठा। अरे मेरे यार, सुन तो जा, सुन, अरे भले आदमी। अरे मैं तो इतनी तमै नू कह रहा भाई, छोड़ दो इस काम को, ऐसा काम नहीं करा कर। हम काम तो छोड़े नहीं, पर आज तुझे जिंदा छोड़ रहे। आई बात समझ में? सारा बहगा। चलो। अरे राम रे, कहाँ की सलाह दी, खामखा अपने चोट मरवा बैठा। अरे रे रे रे। सही कहा किसी ने, बदमाशों को कुछ सलाह नहीं दुआ होती। जा लिए दिखे। चल तू। कुछ फायदा नहीं किसी को, सलाह मशवरा दिया। ए जग्गो, या छोरी ना सुनती। ए कहाँ मरे? अरे भाई, क्या हो गया? चल बैठ के बता, मैं के गया। ओ चल। के कर रही थी तू? अरे काम हिल्ला कर रही थी, और के करती, सौ काम कर। कितनी चोट लगवा ली। बता, बैठ जा तू एक बार। अब बता, के हो गया? ये हुआ कि वो किसी ने सही कहा, बदमाश को कदी सलाह ना दे। वहां बैठे थे पुलिया पे चार पांच। अच्छा। वो पकड़ लिया, रुपये लूट रखे थे घणे बैंक में तै। मुझे कहने लगे, "तू धर ले ना।" मैं कह रहा, "भाई, म्हारे बस की नहीं यू काम।" मैं उन्हें भी कह रहा, "भाई, तम भी ना करो, ऐसा काम ना करया करते, जेल में काटोगे जिंदगी।" बस पीट गया, गिर गया। भाई, या बात तन्ने मुझे तो बता दी, पर विक्की को ना बताइए, अनी घर का नाश हो जाएगा और सब पता लगेगा तुझे, इसका पता ही है। ना, ना, तू बेफिक्र रहो, मैं बावला हूँ, कैसे बताऊँ? कमबख्तों को आग तो लगेगी। कालू, ओ कालू, अरे कहाँ मर गया? अरे जल्दी मरिए, कहाँ रह गया? हाँ जी। भाई के चोट लग रही, हल्दी का दूध लिया बढ़िया सा। चोट? मालिक, चोट कैसे लग गई? पहले तू नू पूछ ले, चोट क्यूकर लगी? जो कुछ कहा वो तो सुन लिया होगा। अच्छा जी, दूध ला रहा हूँ जी। छोड़ भी रखा कि ना छोड़ रखा? ना, हैगा मालिक। हाँ, चलो। ये दूध ही पीवे दोनों तीनों थे। अरे भाई, पी लेन दे, भतेरा दे भैंस, के कमी आ रही म्हारे? भाई, अब तो आराम कर ले। हाँ, बल्ले थोड़ी सी। मामा, हाँ। क्या होगा? अरे, के होता, खेत में जा रहा था, रिपट के गिर गया, चोट लगी। कैसे लगी चोट? रिपट के पड़न में क्यूकर बताऊं, क्यूकर लगी, लगी। गिरने की चोट तो ना लग रही, क्या छुपा रहे हो? अरे, कुछ नहीं छुपा रहे हम तो। अरे, कुछ ना छुपा रहे, तू तो सवाल ही घणे पूछे। ये दवाई बंटी ली अपने मामा के लिए। ला रहा हूँ। जल्दी चला जा। हाँ। मालिक, दूध तो निमट गया, क्या हो तो चाय की पत्ती में हल्दी गेर के काढ़ा बना दूं? वो तो बेरा था हमें दूध नहीं मेटी रहा होगा, बना ले जो कुछ बनावे। अजी दूध है तो पीना ही तो पड़े। पी ले, चाय जोगा छोड़ दे कर, जा। थोड़ा बहुत भी छोड़ता है तो सारे लंगोट जा। या कोई मेहमान आ जाओ, कुछ जरूरत हो। दूध ही दूध में थम रहा है मेरा। ये तो इसमें काट दे मकीन हाथ से। अरे काट रखा, तेरे तो जरूरी है के? तेरे तो काम की लग रही। अगर तू मुझे छोड़ के चली गई थी, तो ये बता कि तूने के बात हुई उससे? अरे कुछ भी नहीं, बस ऐसे ही। अच्छा, मुझे चला रही है? थोड़ी बहुत ही बात हुई है। बता, बता, क्या किया ये बता। अरे विक्की, तुम? हेलो। हेलो, कहाँ जा रहे हो? जा तो मैं कहीं काम से रहा था, पर चल तुझे कॉलेज छोड़ दूंगा। वो तो ठीक है, लेकिन मैं अकेले नहीं जाऊंगी, मेरी सहेली भी मेरे साथ जाएगी। पता है तुमको, कल मैं अकेले चली गई थी तो ये मुझसे गुस्सा हो गई थी, अब भी लड़ रही थी। कोई बात नहीं, दोनों साथ में चलो। हाँ, ये ठीक रहेगा, चल। हमारे थे, हमारे हो, हमारे तुम सदा रहना। इतनी देर होगी, अभी तक तो आई नहीं। भाई झुनझुना। हाँ। तू सुना। मैं सुनाऊं? हाँ। अरे मैं तो यहाँ 8:30 बजे तै बैठा और पूरा दिन खराब हो जा उसके चक्कर में। और रोज जावे थी और आज तो आई भी नहीं के तू। और कल तो लड़वागी ससुरी हमें। लड़वागी? मेरी तेरी बैटरो बनवागी। हाँ। हैं? हाँ। देख ले कैसा फुद्दू बनाया दोनों का। बहुत बड़ा वाला। हाँ। और कब तक आओगी, कब तक ना आओगी, मैं तो न्यू बैठा यार। और मेरे ख्याल से तू भी न्यू ही बैठा। मैं तो न्यू ही बैठा, मैंने तो रात ही रोटी खाई थी, मैं तो ऐसा का ऐसा ही आगा। इनके चक्कर में बहुत बुरा हो जा हाल भाई। परवाह होगी मेरी ही, परवाह होगी मेरी ही। तू भी अपनी भाभी मानने के तैयार हो गया उसे। बढ़िया, बढ़िया। तू तो कह रहा है, भाभी मेरे मुंह पे क्यों को हवे, मेरे तो वही होगी जो हो रहे, तू तो कह रहा है, तू अच्छा लग रहा भाभी कहता। मैं तेरे मुंह पे गुड़ मार दूंगा, ये बात दोबारा कह दी तो। इस आंडले से मुंह को बंद कर ले, अन्ना एक कोनी में इसका ना डिजाइन बदल दूं तेरा। अरे यू आगा। अरे आजा, अरे आजा, अरे आजा। अरे हम तो तेरी बात में यही बैठे हैं। क्या आफत आ गई? आफत के आ गई, और हमें नू तो बता दे। अरे वे कौन है? कौन? अरे वही। वही कौन? कल वाली, जो हमारी मेट्रो बनवा दी। अब तो पहले थारी सेटिंग भी होगी उससे। और हल्के में ले रहा, मतलब तू कर सके, हम ना कर सकते। You, you. क्यों भाई, तेरे ही मन है, हमारे मन ना, हम भी तो कर सके। You, you. बता दे, चल बता दे भाई। कहाँ है भाई? उसे तो मैं कॉलेज छोड़ के आया हूँ अभी। कॉलेज? कॉलेज। तो भाई मेरी बात सुन ले, कॉलेज की लड़की को कभी पटाना नहीं, पट जाए तो पिक्चर कभी दिखाना नहीं। अरे तम मेरा क्यों दिमाग चला रहे हो? हटो पर। दिमाग चला रहे? हाँ भाई, तेरा दिमाग हीरो होंडा हो रहा, हम तेरे दिमाग चला रहे, हीरो होंडा तेरा दिमाग। चला जा, मार तो चल ही रहा, जा चला जा। एक काम कर, कॉलेज चल, कॉलेज। कॉलेज? 3, 2, 1। भाभी नमस्ते। नमस्ते, आ गई तुम? हाँ। जाओ, रसोई में बर्तन पड़े हैं, उन्हें धो लो, और कपड़े धोने की मशीन में कपड़े पड़े हैं, उन्हें धो लो। भाभी वो तो ठीक है, लेकिन अभी तुरंत ही तो आई हूँ मैं कॉलेज से। कॉलेज से आई हो, कोई पहाड़ तोड़ के नहीं आई, जाके जितना कहा है उतना कर लो। भाभी, पूरा दिन मेकअप में लगी रहती हो आप, कुछ काम वाम कर लिया करो। सुबह भी मैं ही सारा काम करके गई थी कॉलेज, और फिर आते ही आपने काम बता दिया। मुझसे जुबान लड़ा रही, इतनी हिम्मत तो आज तक तेरे भैया की नहीं हुई। भैया का क्या है, भैया तो फौज में नौकरी कर रहे हैं और तुम्हें हमारे सर पे छोड़ गए तांडव करने के लिए। अच्छा, आज जितनी भी हरकतें ना, सारी पापा को बताऊंगी तेरी। हाँ तो ठीक है, बता देना पापा को जो भी बताना हो, उनकी धमकी मत दो मुझे। तेरा तो कुछ सोचना पड़ेगा। हाँ ठीक है, सोच लो जो सोचना हो। पापा, मुझे आपसे कुछ बात करनी है। हाँ बेटा, बोलो। ये राखी जवान हो गई है, इसकी शादी के बारे में सोच लो। बेटा, उसकी शादी की इतनी जल्दी क्यों हो रही तुझे? अभी तो उसकी पढ़ाई पूरी हो जाने दे। नहीं, नहीं पापा, मैं तो ये कह रही थी क्योंकि हर काम टाइम पे ही अच्छा लगता है। बेटा, तुझे राखी के ब्याह की इतनी जल्दी क्यों हो रही? क्योंकि पापा, वो मुझसे जुबान लड़ाने लगी है। अरे, जुबान लड़ाने लगी है तो तू भी माड़ा मोटा काम को हाथ लगवा लिया कर, उसकी मदद कर लिया कर, बिल्कुल निठम लुंडी के भरोसे ही छोड़ रखा था। दोनों बाप बेटी ने मेरा खून पी के धर रखा। राखी। बोल। मुझे ना तुमसे काम है। बताओ। मैं ना तुमसे। क्या? वो मैं तुमसे। क्या? मैं ना तुमसे प्यार करूं। अच्छा, अरे रुक तो जा, बुद्धू कहीं का। अरे रुक जा। भागने से पहले मेरा जवाब तो सुन लेता। हाँ, बताओ। वो क्या है ना, मैं भी तुझसे प्यार करती हूँ। सच्ची? हाँ। नींबू खा री? हाँ। खट्टा खा री? मीठा खुआवेंगे। पर खट्टा खाने का कोई राज भी तो होगा। राज को और खाज को वहां देख लेंगे, मलहम लगा देंगे, खा दोगे तो। कच्चा खा रही है। तेरे चक्कर में छोड़ा हमने जुआ और छोड़ा हमने सट्टा। चुपके चुपके नींबू चबा के खा रही तू यहाँ पे खट्टा। और लोग बना रहे ठट्टा। और तू कहाँ घूम रही थी? और पूरे दिन स्कूल के आगे पड़ो पड़ो होगा और हमें तो दिखाई ना दी तू। तुम दोनों की इतनी हिम्मत, तुम मेरे घर में आ गए? अरे जब तू बाहर ना आती, हमें तो भीतर आना ही पड़ा। और तू फैसला कर, किसे पसंद करा तू, इसे या मुझे? अरे क्या करूं, इन दोनों ने तो जीना हराम कर रखा। बता। देर क्यों लगा रही? नहीं, बता ना रही, बता, जल्दी बता, मैं या यू? अब देख ले, गुलाब सा मुंह है मेरा। ए, देख, तोते सा मुंह है मेरा, देख। मुझे चाहिए 2-3 दिन का टाइम। ढंग से बता दे, दो कि तीन? 3 दिन। जल्दी बता दे, और सबर ना हो रहा। मैं तेरे प्यार में क्या क्या ना बना मीना, और कदी बना कुत्ता, कदी कमीना। तुम दोनों यहाँ से ना गए ना, तो मेरे पापा तुम्हें कुत्ता ही बना देंगे। चल, चल। अटैक पड़ा। अटैक पड़ा सर। एक पप्पी दे दे। ए विक्की मोद। हाँ मामा। पानी चलाया? हाँ मामा, मैं गेहूं में पानी भर दिया था। चुमासे में किसे गेहूं भरिया? और तुझे कै बार कह लिया छल्ला गेर है, या चुटिया सी कटवा लिया, बता दिया तुझे मैं। ओ मामा, मैं चला दिया था पानी। गेहूं किसके भर रहा तू चुमासे में? चुमासे में गेहूं बुए हैं के? हाँ? मैं तो चला दिया था, मुझे नहीं पता काहे में चल रहा। पागल ही मान रहा मामा को, किसी और दुनिया में जी रहा, होश में नहीं तू। ओए कालू। हाँ जी मालिक। यहाँ सब मालिक ही लौट रहे, पर नू क्यों कर रहा था तू? पूरा। हाँ जी। धार काढ ली? जी, धार तो काढ ली थी जी, पसर का ही लग रहा मैं तो। जब से वह भैंस का लवारा मरा जी, 1 घंटा लगे पावसने में। इसे बदल के कोई लैन ले आओ। हाँ, आगे की और बता, किसकी चाय पानी दे दे, चला जाएगा अंदर तक। न्यू बता रहा, चुमासे में किसके भर का। अच्छा जी, लाया जी चाय। हाँ। उठ जर बता रहा था जब। बेटे विक्की, बच गया आज तो, और ना मामा को सब पता चल जाता, सारा मामला खराब हो जाता। सहज के चल। तुझे एक बात बताऊं? हाँ जी, बताओ। तेरे भरोसे रहता ना तो यू कटे था, ठीक है ना? वे लग रहे कांटा, इब तेरा काम यह है कि इसे सारे को बटला करवा ले और इसे झड़वा दे। ठीक है। एक आध दिन में फिर इसमें लग जाएगी कटाई। ठीक है। ठीक है ना? ठीक है मामा। सुन लिया कर एक बार की कही हुई। ठीक है जी। वो झड़न सी ना दियो, ठीक है ना? और हम तो एक बाल्टी में झड़न दें। बस, बस, बस। आराम ते हाथ सा थाम के बांध दो से। ऐसे बांध रहे थे? हाँ, हाँ, ठीक है। तो परे तो बांध दोगे? आजा। हाँ, वो सब देख लेंगे हम। सुन ले, न्यू हांडू जा मेरे गैल गैल। तो पहले बदमाशों को भी शर्म लिहाज होती, खेत में माणस को देख के सरक लिया करें थे। एक क्यूकर बैठे हैं जी, बाबू जी बने। अरे कौन हो तम? अर म्हारी क्यों खाट तोड़ रहे? चलो जाओ इत्ते। कौन है यो? जैसे अपनी दही दबवाई थी, ऐसी दबवाओगा के इसकी भी? अच्छा, तो तुमने तोड़ी थी मेरे मामा की दही? ए, विक्की नहीं, विक्की चुप, विक्की। तू भूल गया अपनी माँ की कसम? म्हारा काम नहीं है ये। माँ की कसम ने हाथ बांध रखे मामा, अर ना इनकी दही तोड़ देता भी यहीं। विक्की चल बेटा, तू बदमाशी करने नहीं आ रहा है यहाँ। अरे जमींदारों का काम थोड़ा हो, मर लेंगे ससुरे। उस्ताद, देख लो, अभी हमारी बेइज्जती करके चला गया, इसका बदला हमें लेना पड़ेगा। तू टेंशन मत लेवे, आज से मेरी सारी की सारी निगाह इसके इस भांजे पे है। इसकी ना दही दाबी तो नाम अक्षय नहीं। खाल में भूस भर देंगे इसकी। जा, बोतल उठा के सिंगल धो लिया। राखी, मुझे नहीं पता था कि तुम्हारी भाभी तुम्हें इतना परेशान करती है। विक्की, अब मैं ज़्यादा दिन वहाँ नहीं रह सकती। एक काम करो, मेरे पापा से शादी की बात कर लो और मुझे वहाँ से ले चलो। सोचता हूँ मैं कुछ। कब सोचोगे? भरोसा रख मेरे पे, जल्दी ले जाऊंगा मैं तुम्हें। यार, भरोसा है तुम पे, तभी तो सारी बात बता दी। और मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। तो क्या मैं प्यार नहीं करता तुमसे? हाँ, पता है मुझे, तुम भी करते हो। चलो, मैं तुम्हें घर छोड़ देता हूँ। वो तो बात ठीक है, आज तो मैं जा रही हूँ घर, लेकिन मुझे उस नरक से जल्दी निकालो। ठीक है, सोचते हैं कुछ। अरे विक्की भाई है के? हाँ बता, के बात है? अरे मेरे यार, के बात है? मैं तो अभी पूरी बूम और बूम ड्राई क्लीन करके आया था, तन्ने मेरा नाश कर दिया, सब बिगाड़ दिया हिसाब किताब यार। ये कोई बात है? काम बता। अरे काम? अरे काम के होता है? काम तो यू ही है भाई, तू अपना तो काम बिठा रहा, अपनी सेटिंग बिठा रहा, मेरी कद करवावेगा? सेटिंग तो मैं तेरी करवा दूंगा, हैं? पर तुझे मेरा एक काम करना पड़ेगा। अब बता के काम है भाई, जल्दी बता। मेरे ब्याह की बात कर ले मामा से। ब्याह की बात? मामा ते? Our new गया, our new तेरी काम बनाया, और जब तक जाए मामा को ऐसा सेट कर दो तेरा ब्याह। और देखे मेरा ध्यान रखिए, मेरा भी जल्दी होना चाहिए भाई, देख, भूल ना जाइए। बस तू मेरा ये काम कर दे, तेरी सेटिंग मैं करवा दूं, टेंशन ना लेवे। अरे मेरे भाई विक्की, आज तेरा ब्याह तो हम थारा करवा ही देंगे, बस तुम बारात में ले चलियो। ठीक है। हमारे थे, हमारे हो, हमारे तुम सदा रहना। अरे की है, की है? बैठ जा, बैठ जा। चाचा। क्यों हंस रहा? बात बता ना। चाचा, हंसने की बात यूं है। हाँ। विक्की। हाँ। बहुत बढ़िया लौंडिया, बहुत बढ़िया लौंडिया चाचा। चाचा, मजा ही आ जाएगा, बहुत बढ़िया लौंडिया। हाँ, विक्की और राखी। और दोनों की घंटी बज रही। अच्छा। हाँ, और देखे बहुत ही बढ़िया लौंडिया। ऐसी ना मिलने की माँ, चाचा, बिल्कुल भी। तो तू क्या चाह रहा है, बात बता ना। मैं तो नू चाह रहा, राखी की और विक्की की गुटर गू, गुटर गू, घंटी बजा लग रही है, घंटी बजवा दो उनकी, शादी करवा दो चाचा। अच्छा, बुला दे तू एक बार यहाँ। बुला दूं? विक्की को बुला दे। अच्छा, बुला दूं। हाँ। विक्की आ जाएगा तो मेरा भी काम ही बढ़ जाएगा चाचा। चाचा, हाँ, चाचा, हाँ। तुमने कमाल कर दिया। यूं गया और यूं लेके आया। ले आ जा। जाऊं? बहुत पानी में पाया रहे तो। आजा, आजा। आजा थम जा, भाई, थम आजा। जा, पाँव धरती पे धर ले, पाँव आजा, धरती। आजा। आजा भाई, निंगे को आ, निंगे। आजा। या, आजा भाई। ए जग्गो, बैठ दे, तू बैठ दे, तू इन्हीं सांस ले रहा भले मारा। हाँ मम्मा, क्या कह रहा है ये? जग्गो, उठिए एक बार। खड़ी रहो तू भी। बैठ जा, बैठ जा बाबू जी, बैठ जा। चाय जी भी पीऊंगा। इसे खिंडाया ना दिए, नाचे ना भी जी, नाचिए जी ब्याह होगा। हाँ बा, के कह रहा है यू? ब्याह की बात? ब्याह करवा दूं मैं तेरे तीन, पर यू है ना, यू गेटअप तेरा, ये चुटिया कटवा दे, ये मूछ बना रहा तू, ये मुर्की पहन रहा, यू सब सौदा हटा दे और तेरा ब्याह तड़की करवा देंगे। कौन है ना? राखी है चाचा, अरे चाचा राखी है, राखी, बहुत बढ़िया लौंडिया। अरे, इससे भी पूछ लेंगे कि तू राखी, राखी। पूछो। मामा देखो, सारी बात तो मैं मानने का नहीं, पर देखो, ये रबड़ हटा दूंगा, बाल तो मैं कटवाऊंगा। अच्छा, फिर गुंदिया करेगा ना? बाल नहीं कटवाने का, देखो साफ सुथरी बात। भाई, इस भेष में ब्याह मुझे तो लगता नहीं कोई कर दे। राखी तो बूझ देंगे, राखी तो पता करवा दे। ये लड़के का ब्याह हो जाएगा के? राखी मान जाएगी? पर चाचा, बहुत ही बढ़िया जोड़ी है, बाल तो कटवा ही लेगा यू। अरे तेरी ढबते ही तो बढ़िया, राखी तो भी तो पूछ ले, राखी मान जाएगी। और झूतरे ले रहा, मूछ बना रहा। नहीं तो बाल तो कटवाना पड़ेंगे विक्की बाबू, बाल तो मेरे ही नहीं बढ़न देते मालिक। तू भी कटवा ले रे ब्याह में। ब्याह में? और भाई मैं तो कटवा ही लूंगा, और मैं भी तो लगवाऊं चाचा। मेरी भी कई बाल निकल जा, इसका हो जाएगा तो मेरा भी बैंड बज जाओगा। लगवा माछो। लगेंगे, लगेंगे, चिंता ना मन्ने। कम से कम छल्ला तो लिकड़्या। जग्गो, सुन री, बता ब्याह ब्यू का कर दूं? हाँ, कर दो भाई, जैसा कर दो तो ठीक रहेगा। फिर राखी ती करवावेगा? हाँ कर दे, हाँ कर दे, हाँ कर दे। कर दो विक्की भैया, कर दो। ब्याह तो राखी से करूंगा। ए रे, हो गया काम है, बढ़िया। चलो, जाओ, पूछियो। हाँ भाई, हो गया, हाँ भाई। बैठ जाए। जा, ये थाला मेरे सिर में टेक दे। ठीक रहेगा वो। हाँ भाई, जैसे तू कर दे। ये तो करी वंडे ते, करी ले री से, मैं नू कह रहा। सुधर भी जाएगा ही। बस सुधर जा तो घणी बढ़िया। जिम्मेदारी आ जाएगी, ना लगा रहेगा। चल ठीक है, तू जो कर गई कर। तुझे एक बात बताऊं, वहाँ कोई ड्रामा ना दिखाइए। चल। और घर तो मैं ही बताऊंगा, और नाम भी मैं ही बताऊंगा। तू बता दे मुझे, मैं आप चले जाऊं और तू जा उल्टा। चल। अर नू ना जाऊं, और गैल चलूंगा, और तम जो बर्फी रसगुल्ले खाओगे, मैं ना खाऊंगा। मैं भी चलूंगा। अपने आप ही खाणा सोच रे। तू एक काम कर, मैं जाऊं उनका, तू रहने दे। तू वहाँ ड्रामा दिखाओगा, मैं जूता बजा दूंगा, मैं जान लग रहा हूँ। उल्टे मत जाओ। क्यों? लौंडिया बहुत सोहनी। हाथ से निकल जाओगा मामला, लौंडिया बहुत सोहनी। चुप रहना तो जमा से। हाँ। लुटाऊं के तुझे? पूछिए, खड़े हो। ठीक है, बैठ। काढूं जूता। सांस ना काढ दे, बता दिया तुझे। तू यहाँ मतलब लड़की दिखाणा है, इन्हें हंस के दिखाणा है, न्यू बता दे। इनके जूते इतने मारूं मैं, हंसी ना पड़िए। दिमाग खराब कर रखा। नमस्ते जी। नमस्ते बेटा। नमस्ते, नमस्ते जी, नमस्ते। सुन, यहाँ बैठ, यहाँ बैठ। पीछे लगा मुंह का। बेटा, तेरे पिताजी ना आया? पिताजी तो बाहर गए हैं। अच्छा, अच्छा। हाँ जी, आप कौन? राखी, विक्की के मामा, राखी, राखी। आप बैठो, मैं आपके लिए पानी लेके आती हूँ। ले बेटा। तुझे कै बार कहा था हमने? हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा। ये लो जी पानी। ये ना पीता। रख ले बेटा, बैठ जा। बैठ जा बेटा। नाम क्या बेटा? राखी? हाँ जी। और पढ़ाई लिखाई कहाँ करी बेटा? ग्रेजुएशन कर रखी। अच्छा, अच्छा, अच्छा। बेटा, ये थोड़ा सा ऐसा ही है, इसकी एक्टिविटी से ऐसी करते हैं। विक्की को जाने बेटा? अच्छा, अच्छा। चल तो ठीक है बेटा, रख दे इसे। मैं आपके लिए चाय बनाती हूँ। चलो ठीक है बेटा, बना दो। काम बन गया। तू नहीं बैठ सकता चुप चुप कर? अरे भाई गजेंद्र, राम राम। राम राम भाई, आओ मोहकम। आ गए भाई, क्या हाल चाल है? बस बढ़िया हो रही कृपा। मौज है भाई, प्रभु की दी हुई। अब तुम जानो इन्हें? हाँ। पहले, हैं? हाँ, जानो। अरे गजेंद्र भाई, यो नमूना कहाँ से ठा लिया है? मोहकम सिंह, इससे तो मैं घणा दुखी हूँ, पीछा मेरा ही छोड़ता। चलो, वो बात तो ठीक है भाई, न्यू बताओ कैसे आणा हुआ? अरे आणा के, तू हांडे तो छोरा देखता, कहीं बैठी ताल छोरे? ना भाई, अभी तो कोई नहीं बैठी। अच्छा, अरे मुझे भी एक छोरे के ब्याह का करना पड़ेगा भाई जुगाड़, भाणजा है। तो मका भाई ब्यारा ही ले लूं तेरे ते। अच्छा, अच्छा। हाँ, तो मुंह आना। अच्छा, अच्छा। काम के करे भाई भाणजा तेरा? बस काम धंधे की पूछ ले मोहकम सिंह, इब वो मेरे धोरे ही रहेगा। देख, 42 बीघे धरती मेरी भी उसकी, और बस 20-22 बीघे धरती उसकी अपनी, वा उसकी। करने को तो यूं कर। देख भाई गजेंद्र, छोरी है हमारी बहुत पढ़ी लिखी और बहुत समझदार। और भाई, उसका ब्याह करूंगा मैं कहीं शहर में और सरकारी नौकरी वाले। मोहकम सिंह, कैसी बात कर रहे हो? बेरा ना कि सारी दुनिया सरकारी नौकर के पीछे क्यों बावली है। एक सरकारी नौकर आके घर घर बना पावे। मेरे यार 65-70 बीघे धरती बैठा है, छह जन्मों में नहीं खरीद सकते एक सरकारी नौकर। और पता ना तू भी मेरा स्याणा आदमी हो गया, अड़ पकड़ी है। सुन ले भाई बात मेरी, धरती हो चाहे 65 की जगह 100 बीघे, धरती वाले के तो मैं बिल्कुल नहीं करूंगा। लमडी है मेरी ढेर पढ़ी लिखी और समझदार, ब्याह तो उसका मैं करूंगा सरकारी नौकरी वाले। चल भाई, जैसी तेरी राजी, पर ऐसे मिजान का छोरा मिलता नहीं अब। एक बार बतला के देख लिए छोरी ते, समझ में आवे तो बता दी। छोरी सारी से ना बूझ्या करते हम, हमने कह दिया टाल है तो टाल है। ठीक है भाई, चलो भाई, नू भी ठीक है। चल, खड़े हो जा। अच्छा, अच्छा, चल। अच्छा भाई, राम। अच्छा, अच्छा, राम राम। आजा, अच्छा, अच्छा, अरे, चल। तेरे मारूं पांच सात पहले। आए बड़ा रिश्ता लेके। पिताजी, आपने ये ठीक नहीं किया। विक्की के मामा आए थे रिश्ता लेके और आपने उनको मना कर दिया। मैं विक्की से प्यार करती हूँ। बदतमीज। अन्नू, इसको अंदर ले जाओ और बाहर ना निकलने देना बिल्कुल भी। चल अंदर। भाई, तू गया था, के रहा? पर रहता क्या, वो तो एक ही बात सी पकड़ रहा, आखिर को सरकारी नौकर का करूँगा, शहर में करूँगा। कह्या भी मैं तो पढ़ाई ना सी मिल सी। करोगी भाई? तो क्यों करके कोई और देखेंगे, अभी कुछ बात है। मामा, तुम परेशान ना हो। हाँ। जो भी होगा ठीक होएगा। तो एक बात बताऊं, कुछ उल्टा सीधा कदम तो ठा ना दिए, समझ गया ना? हम आप कर लेंगे, बड़ी मुश्किल ते तो तू आया लैन सी पे। तुम चिंता ना करो, मैं कुछ ना उल्टा सीधा काम कर। ये बात हुई, कहाँ सर क्या? मुझे तो इसका मूड सही नहीं लग रहा, कभी कुछ कर बैठा है। कुछ नहीं करे, तू बेफिक्र रहो। और तू भी जा, चल जी। अच्छा, अच्छा, तुम चिंता ना करो, कुछ नहीं करने का, और जो भी होगा सही होगा। तू फंडा छोड़ दे तो कुछ सही हो जा। तू भी साथ में ऐसी एक बार। यू हंगामा ही चला गया, सारा नाच तो नहीं पिट्टा बाजी नाचे। बस, बस। देख ले भाई, कुछ सोच ले। ये सोचेंगे नू के हंगामा ही पकड़ के लिए किसी की छोरी। हाँ भाई, कौन है, क्या है? जी, मैं विक्की। अच्छा, तू है वो विक्की? चला जा यहाँ से, और अगर दोबारा दिख गया ना इस गली में भी, तेरे हाथ पांव तोड़ के फेंक दूंगा तेरे घरों। मेरी बात तो सुनो। अरे जाने यहाँ से, हट, हट। दिखना चाहिए यहाँ से। मेरे जी पे बहुत जोर पड़ा जब उसने मना कर दी। जी मैं तो हथियार से फाड़ दूं इसे अभी। तू चिंता ना मानने, हम तेरा ब्याह उससे ही कराएंगे, ना तो उसका होने ना दे। हाँ, ऐसी तैसी मार के रख देंगे, टेंशन ना ले तू। एक तो एक हुनर है हमारे अंदर। और नहीं तो, अभी तो खेल शुरू हुआ, खत्म तो हम करेंगे। बात बदमाशी की ना है, अगर बात बदमाशी की होती ना तो मसला कब का हल हो जाता। मैं उससे प्यार करूं। सही कह रहा भाई। वो जो प्यार का मामला है ना, यूं ही कहना पड़ रहा है इसको। उसकी वजह से कुछ कर ना पा रहा। और प्यार में नुई तो हो, देख ले, हम कहे चक्कर काट रहे, म्हारा डिस्चार्ज होने को हो रहा, और ये प्यार में यही खेल खिले भाई। हम देख ले, हम ऐसे ही फिर रहे, हम सोच रहे इसका जुगाड़ हो जा तो म्हारा भी जुगाड़ हो जा। अरे तू चिंता क्यों कर रहा? मेरी बात उससे होगी और तेरी भाभी बन गई पागल। आग लगा दूंगा, भाभी बनाओगा मेरी, मेरी बनेगी हस्बैंड, भाभी बनेगी तेरी। अरे हो, जो तू आग लगाओगा वो मैं पानी से बुझा दूंगा। मेरी बनेगी वो भाभी ना, मेरी बनेगी वो लुगाई, तेरी बनेगी वो भाभी। देख, मेरी बात सुन ले। हाँ। तन्ने 100 बेर भाभी, भाभी कह ली, अब इसे भाभी को अपनी बना ले। और तू लगा ले उस भाभी पे टैग, वह है तेरी भाभी। हाँ। अरे चुप बैठ जाओ। यूं ही तो एक और लगा। मैं यार टेंशन में बैठा, तुम्हें दोनों को अपनी पड़ रही है। अर न्यू ही तो, मेरा तो कोई नाम ही नहीं लेता। अरे भाई, मेरा भी नंबर लगा दो। अरे तुम दोनों एक काम करो। हाँ भाई, बता। पहले इसका ब्याह करवाओ, मेरी तो देखी जाएगी बाद में। अच्छा, इसका करते हैं पहले। हाँ। न्यू ही तो। न्यू ही तो। न्यू ही तो। न्यू ही तो। आजा, तेरा, तुझे चढ़ाएंगे घोड़ी पे। ओ भैया, मैं कहाँ पे चढ़ेगा? ऊपर को धोली पे चढ़ेगा। हम तो नहीं फिर रहे। वही तो। हम नहीं फिर रहे। लात मार। मेरा सुसरा, यहाँ दिमाग खराब हो रहा, साला मजे ले रहा मेरे बैठ के ही। हम बिठाओगे तेरा बल्लो, बल्लो बिठाओ, वही ना बैठेगा। नहीं तो। नहीं तो। क्या हुआ, आजा नहीं तो। ये दोनों कान है ना, ढोक जैसे बना दूंगा तेरे। और नाक तार के नीचे लगा दूंगा। क्या दूसरा, हम तो बिना धक्के खाते हैं। ये बन्नो, लंबे बालों वाली। चल, शाबाश ये। कोई दिमाग तो नहीं ऊपर नहीं। फोन चला लिया हो तो धर दे, ना सिर पाड़ दूंगा। ओए, ओए, क्या हो रहा है? क्या हो रहा है? होंगे देख ले, माथे में कुछ छेद कर देगा। और इसका सिर मैं नहीं छोड़ूं। आराम तै खड़ा रह, आराम। अरे भाई, तुम हो कौन? बदमाश है, बदमाश। भाई, के चाहिए तुम्हें? तो सुन, चार दिन तक रोटी नहीं खाई, बढ़िया सा खाना बनवा। और फरारी काटते काटते इन लत्तों में बदबू होगी। दो जोड़ी बढ़िया से लत्ते ला, तू भी पहरेगा ना पैंथर? हाँ उस्ताद, बिल्कुल चाहिए यार, बढ़िया वाले कपड़े। एक जोड़ी इसके ला। बेटा अन्नू, बना दे इनके लिए खाना। पिताजी, सब्जी तो है ही नहीं, खाना कैसे बनाऊं? बेटा, सब्जी तो लानी पड़ेगी, मैं ले आऊं सब्जी। सुन, सब्जी लेन जा रहा ना, सब्जी ही लेके आइए। जो किसी भी तरह की चालाकी कर दी ना, ना यूं पावे, ना यूं पावे। आगी बात समझ में? आगी जी, आगी। सब्जी लाऊंगा, सब्जी लाऊंगा। सरक। बैठ यहाँ। आजा। फोन में दिखा, के दिखा रही थी? बंदूक लगा कर रख। अंकल जी, मेरी बात तो सुनो। हाँ, बोल। मैं राखी से बहुत प्यार करूं, एक बार फिर सोच लो। अरे बेटे, हम तो वैसे ही बहुत मुसीबत में हैं। मुसीबत में? क्या होगा अंकल जी? अच्छा जी, तम परेशान मत हो, मेरे पे छोड़ दो, तम घर चलो। देख ले बेटे, कुछ गड़बड़ ना हो जाए, देख। तम टेंशन ना लो, मेरे पे छोड़ दो, मैं अपने आप देख लूंगा। ठीक है, देख। ठीक है अंकल जी। हाँ भाई। हाँ? तू सारी बात जाके मामा को बता। अच्छा। जा। तो मैं अब गया और अब जाके अभी ला रहा हूँ बुला के। कहाँ रह गया वो? सब्जी लेके ना आया आप लो। लो जी, आ गया सब्जी लेके मैं। बेटा अन्नू, ले बेटा, सब्जी बना। अरे यहाँ बैठ, यहाँ। चालाक मत बने, यहाँ बैठ। इतना रोटी नहीं बनती, इतना हमारे धोरे बैठ। और लत्ते कहाँ? लत्ते भी ले आऊँ मैं, ले आऊँ। बेटा, इन्होंने कुछ कहा तो ना तुम? चाचा, ओ चाचा, हाँ। बदमाश, विक्की बदमाश, मासी। चलिए, चलिए। चलिए। उस्ताद, बचा ले, उस्ताद। उस्ताद। बदमाश। बेटे, सही टाइम पे आ गया तू। ओह, बेटे, कितने नोट? कहाँ है भाई बदमाश, बताओ तुम मुझे पहले। अरे कहाँ है बदमाश? अरे बदमाश तो भाग भूग गए। देख, एक बुग्गी नोट छोड़ के गए, मार दिया। देख, अरे, अरे, झोला। यू बैग तो भाई एक बार बदमाशों ने मुझे भी दिया था और मैं पुलिस को कर दिया फोन। सुन गया, मुझे भी मिला था ये बैग, हमें बिल्कुल नहीं चाहता इधर का। मान गए भाई गजेंद्र, तेरी ईमानदारी की। अब तो मैं अपनी लड़की की शादी तेरे भाणजे तै करूं। आ रहा। भाणजा। ला बेटा। मुश्किल होंगे गर रास्ते, थोड़ा